पंगुं लंघयति गिरिम्। यत्कृपामहं तद्वन्दे परमानन्द माधवम्। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो गायक फल चार। बुद्धिहीन तनु जानु के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। रामेति ब्रह्म परमात्मा, सगुण साकार सबो रूप में ईश्वर। आपके हृदय में सूक्ष्म रूप से परमात्मा ला प्रणाम करत हूँ। जहाँ श्रीमद् रामचरित मानस कथा हो, वहाँ ईश्वर के निवास होथे। और जब तक भगवान के कृपा नहीं होय ना, तो अइसन कार्यक्रम नहीं होय। बहुत सौभाग्यशाली हन हम अउ आप कि आपके धनगांव के पावन माटी में राम कथा कहे के अवसर मिले हे। श्रीमद् रामचरित मानस ला प्रणाम करत आवन हम सब बहुत सुंदर एक यात्रा करन कथा के। मैं पहली का जानेंव सुमिरौं, मैं पहली का जानेंव सुमिरौं, उठाए पाँव बाजे घुंघरू, उठाए पाँव बाजे घुंघरू, झुम झुम। मैं पहली का जानेंव सुमिरौं, मैं पहली का जानेंव सुमिरौं, उठाए पाँव बाजे घुंघरू, उठाए पाँव बाजे घुंघरू, झुम झुम। जेहि सुमिरत सिद्ध होय हो रामा, कर कायक करि बर बरनी। मूक होय बाचाल हो रामा, पंगु चढ़ै गिरिवर गहना। नील सरोवहु श्याम हो रामा, तरुण बरन बारिद कुंदन इंदु सम देह हो रामा, कुमार मन कर आय राम। बंदहु गुरु पद कंज हो रामा, कृपा सिंधु नर रूप हरि। वर्णानां मध्यस्थानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारो वाणी वन्दे विनायकौ। बंदहु राम लखनी पै देही। जेहि तुलसी कर परम सनेही। राम कथा मंदाकिनी चित्रकूट तिथि चारु तुलसी सुभग सनेह बन सिय रघुबीर बिहारो, सिय रघुबीर बिहारो। सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, प्रातः स्मरणीय गोस्वामी तुलसीदास महाराज की। अखिल ब्रह्मांड के नायक जगत पिता परमात्मा, परमात्मा के अनंत भक्त, आपके हृदय में सूक्ष्म रूप से ईश्वर ला प्रणाम, आपके ग्राम धनगांव के पावन माटी ला प्रणाम, ग्राम के सरपंच, पंच, पटेल, जतिक भी वरिष्ठ व्यक्ति हैं ग्राम के, आदरणीय सियान मन ला, करुणामयी, प्रेममयी, दयामयी, भक्ति स्वरूपा रामचरितमानस में बैठे मोर दाई मन ला, बहिनी मन ला, यहाँ के नौजवान संगवारी मन ला, आप सब कोई ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, जिला राजनांदगांव की मानस मंडली डहर ले कोटि प्रणाम हे आप सब कोई। आज के जो कार्यक्रम हे, हमर मरकाम जी के कार्यक्रम, रामायण हे ना, एकर रामायण कइसन होथे, रामायण सुने के होथे। अउ रामायण एक अइसन चीज हे जो श्रवण हो जाए एक बार ना, तो बहुत सारा दोष दूर हो जाथे। सुनना कइसे चाहिए रामचरितमानस में, है ना? रामचरितमानस रामायण, रामायण के मतलब ही होथे राम के तन के दर्शन करना। गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरितमानस जब लिखिस ना, तो रामायण ला भगवान शंकर के पास में ले जाके रख दिस। अउ भगवान शंकर जी कलयुग के संत ला आशीर्वाद दिस सूक्ष्म रूप से। और अइसन आशीर्वाद दिस ओला कि ओकर जीवन बहुत धन्य हो। रामचरित मानस ला भगवान शंकर जी दस्तखत कर दिस और बोले लगे कि हे तुलसी, जा, ये रामचरित मानस ला जे पढ़ही और जे सुनही ना, तो राम के दर्शन करही, राम के घर हे। रामायण में छंद हे, दोहा हे, सोरठा हे, चौपाई हे, बहुत सारा चीज। और रामायण एक अइसन चीज हे, जहां रामायण खुल जाए ना, वहां गंगा के दर्शन हो जाए। रामचरित मानस और सौभाग्य से मिलथे जी, है ना? रामायण सुनना भी एक बहुत बड़े सौभाग्य है, कर्म की बात। हर किसी के दिलो दिमाग में रामचरित मानस होही का, अइसन बात नहीं। रामायण ला जब भी सुनना तो जीवन में भंजन के समान, हे भगवान, मैं कौन सी जन्म में अच्छा कर्म करे रहे हूँ कि ये जगह में बैठे हूँ और राम कथा के प्रसादी पात हूँ। पहला कृपा है कर्म, दूसरा कृपा है मैं जन्म ले हूँ स्थान में, मोर पुरखा के आशीर्वाद होइस त मैं जगह में आके राम कथा सुनात हूँ, रामायण सुनात हूँ। और तीसरा कृपा है भगवत भजन, परमात्मा के कृपा। ये तीन कृपा जब हो जाथे जीवन में मनुष्य के, तो रामचरित मानस सुने के और कहे के आनंद आ जाथे। तुलसीदास जी महाराज रामायण ला जब लिखिस ना, तो ऊपर में रामायण लिखा है, लेकिन रामचरित मानस ला तुलसीदास जी महाराज जन जन तक पहुंचाए हे। धन्य है वो कलयुग के प्राणी ला, धन्य है वो संत ला, जेकर माध्यम से आज हमला बैठे बर और सुने बर मिलत हे। मैं ऐसे तुलसीदास जी महाराज ला प्रणाम करत हूं, कलयुग के ही संत हो। तुलसीदास जी महाराज रामायण ऊपर में लिखे श्री रामचरित मानस, लेकिन रामायण जब खोल के देखो ना, तो ओकर अंदर में भगवान शंकर के वंदना प्रारंभ। शिव के मतलब होथे विश्वास, भगवान शंकर के मतलब विश्वास। और विश्वास कथा शुरू करथे, भगवान शिव ही कथा शुरू करिस। कब शुरू करिस? सुनइया ओकर पास में, माता पार्वती ओकर तीर में। तब बोले लगे कि भोलेनाथ, आपसे निवेदन है, आपके तीर में हूं मैं हर, मोला राम कथा सुनना है। बोले लगे कि भोलेनाथ, मैं रामचरित मानस सुनना है। ऐसे लगे भगवान शंकर जी ला, कोई जिज्ञासा लेके मोर पास में आए। दाई ददा हो, जीवन में मन में हो जाए कि मैं कथा सुनूं, सत्संग करूं, तो ये समझ जाना कि आपके भक्ति जागृत हो जाए। और भक्ति जागृत होथे, सत्संग भी अच्छा लगथे। जैसे आदमी ला जर धरथे, बुखार धरथे ना, तो भात बासी नइ सोहाय, कड़ुवा लगथे। ओसने ये मन जब पापी हो जाथे ना, तो भगवान के भजन नइ सोहाय। एक बात याद रखना, ऐसे पापी मन है, भजन ना सुहात, ए तन जब रोग लगे, कड़ू लगे जो भात। ये मन के मलिनता बहुत बड़ा विचित्र है। तन के व्यवस्था संसार में हावे दाई हो, घर में नल हे, बोरिंग हे, बोर हे, पानी में धो डारथन, तन ल इतना सजाथन हम जीवन भर, लेकिन मन गंदा हो जाए तब कहाँ जाबे? यही सत्संग धोए बर लगथे। तन बर दुनिया में व्यवस्था भौतिक में, लेकिन मन बर अध्यात्म जीवन है। माता पार्वती निवेदन करिस के भोलेनाथ, मैं कथा सुने बर आए। भगवान शंकर बोल गे, पार्वती आ। जब कथा सुने ला आत हो किस ना, आई भवानी निज आसनु दीन्हा। इतना सुंदर जगह में बैठारिस हो। पार्वती, ये जगह में बैठ, ये जगह बहुत पावन जगह है। ये जगह में बड़े बड़े साधु महात्मा तरसथे, ये दुनिया के सब जीव तरसथे ये जगह में बैठे बर। पार्वती, आसन में बैठ। वो भी जान लेना, ये दरी में बैठे रहो आप मन, और बैठे रहो। लेकिन अगर एकाग्र मन हो जाए साहब, राम कथा सुने के, तो ये आसन बना लेना। दुनिया में दो आसन है, एक के नाम सिंहासन है, वहां सत्ता चलथे, आदेश चलथे, जहां सत्ता में बैठ जाए, और दूसरा है आसन सत्य के, यहाँ सत्ता नहीं चले, यहाँ तो निर्भीक होके निवेदन करके भगवान से कथा सुने बर जाथे। पार्वती बगल में बैठ के भगवान से निवेदन करथे, हे परम पिता परमात्मा, राम के कथा मोर कान में सुना दे भोलेनाथ। देखो, कहने वाले विश्वास रूप भोलेनाथ और सुनने वाले माता पार्वती। एक नारी है, और जे नारी घर में अगर राम कथा सुने, वहां के संस्कार बहुत अच्छा होथे। भोलेनाथ बोले लगे, पार्वती सुन, मैं तोला राम के माने कथा सुनात हूँ, और का कथा सुनात हूँ, हम सब कथा में रामायण में चलत। हे राजा राम तोरे गुन ला मैं गावों। हे राजा राम तोरे गुन ला मैं चरनी पखारो माथे नवाओ। चरनी पखारो माथे नवाओ। हे राजा राम तोरे गुन ला मैं गावों। हे राजा राम तोरे गुन ला मैं गावों। तीनों मैया, चारों भैया, जय हो धनुष के धारी। सरयू मैया, अवध बसे हे, महिमा तोरे हे भारी। तुलसी जी तोरे रचना रचैली, तुलसी जी तोरे रचना रचैली, हनुमत के गुण गावो। हे राजा राम तोरे गुन ला मैं गावों। हे राजा राम तोरे गुन ला मैं गावों। चरनी पखारो। रामायण के सबसे अच्छा वक्ता भगवान शंकर जी, है ना भाई? शिव जी जैसे कोई कहने वाला नहीं। आप जानत हो, शिव के मतलब है खुद जहर पी के दुनिया को अमृत बांटने वाला। समुद्र मंथन में 14 प्रकार के रत्न निकले, तेला भगवान शंकर जहर ल पिए। जहर माने समाज के क्रोध, झंझट, कई प्रकार के समाज में क्रोध और झंझट जब आ जाथे ना, तो शंकर भगवान ही ओला पान करथे, ओला पी के रखथे, जेकर गला में जहर हो। अब कथा इतना मीठा हो, करू खाए के बाद भी मीठ बोलना शंकर जी के काम। और हमर जीवन में मीठ खाबो तब ले करू बोलथन ना। पार्वती बोले लगी, महादेव जी मैं कथा सुनहूं, सबसे अच्छा कथा है महाराज भगवान राम के जन्म के, और जन्म काबर होथे और मानव जन्म ल काबर पसंद करथे, मनुष्य के जन्म ल काबर पसंद करथे महाराज की। तो बोले लगे भगवान शंकर जी, पार्वती, सबसे दुनिया में सफल अगर है तो मानव के जन्म। शायद भगवान अच्छा जन्म दे हे दाई हो, भैया हो, मनुष्य से बढ़ के कोई जन्म नहीं। कुकुर, बिलई, बइला, भैंसा, छेरी, बोकरे संसार में ना, ये मन कर्म ल भोगत हे और मानव कर्म करत हे। बहुत अच्छा जन्म है, बड़ा संभल के जन्म ला अच्छा निभाना चाहिए। ऐसे आदमी स्वतंत्र है अपन अपन में, खाना पीना सोना तीन चीज तक के, एक दिन मर जाएंगे, राम नाम सत्य है, क्या लेकर जाओगे साहब? लेकिन संस्कार भी होथे जीवन में, आप अच्छा रहोगे तो आपके संस्कार अच्छा ही है ना भाई। चोर नहीं चाहे कि मोर लइका चोर बने, वो भी चाहथे कि मोर लइका साव बने। ये पाय कि ये कथा के माध्यम से मानव जीवन के कल्याण के कथा है। भगवान के जो कथा है ना, ओला पार्वती ला अपन हृदय से सुनइस हो। रचि महेश निज मानस राखा, पायसु समय शिवासन भाखा। भगवान शंकर बोले लगे कि हे पार्वती, ये रामायण जो है ना, मोर हृदय में बसे। अब जेकर हृदय में रामायण माने बसे हो, कण कण ईश्वर के नाम बसे हो, ब्रह्म के नाम बसे हो, वो कल्याणकारी भगवान शिव के मुख से जब राम कथा सुने ना, तो सारी देवता आ जाए, एक जगह बैठ जाए। काबर? राम कथा सुरसरि धारा, राम कथा गंगा के समान, गंगा से भी बड़े। जब पानी आथे ना, तो नाली में बोहाथे ना पानी ह, नाली में पानी बोहाथे, और नाली में जब पानी बोहाथे, तो नाली में कचरा रथे, कचरा, मल मूत्र से भरे रथे नाली हर, एकदम बदबू मारत रथे। और जब पानी आथे, तो वो बच्छात रथे, ते मन पानी रोकथे, "ये रुक जा, रुक जा।" काबर जी? हमन बदबू मारत हन, बच्छात हवन हमन, हमर कर मत आ। तो पानी कथे, जे बच्छाथे ना, उही ल मैं ढकेलत लेगथों मैं। अच्छा नहीं लेगों मैं, जे बदबू मारत रथे ना, जे बच्छाथे, उही ल ढकेल के लेगथों। तो कहाँ लेगबे तेहर? सत्संग से, सत्संग के माध्यम से तोला सतगुरु के शरण में लेगों। अरे भी सत्संग के माध्यम से सतगुरु के शरण में लेगों। और नाली ला खाली करवा के नरवा में लेगथे, और नरवा से सीधा ओला नदिया में लेगथे, काबर? गुरु के चरण में चल देथे। ओकर बाद में सीधा वो बदबू मारत रथे ना, ओला सागर में लेग के ढकेल देथे वो पानी हर। अब वो सागर के काम हे, गंगा में लेग के मिला देथे मोर दाई ददा हो। कतको गंदा भी रिहिस होही ओहर, गंगा में जाए के बाद ओकर मूल्य बढ़ के गंदा नहीं, ओकर नाम गंगा हो गे। ऐसे सत्संग है, भगवान के कथा कैसन है। हम कैसे भी बैठे रहें, ये अपन ऊपर जीना, जियथन ये कोई मायने नहीं रखे, मगर कैसे जीना है ये मायने रखथे। जियथन ये मायने नहीं रखे, जियत तो हर कोई है, कुकुर, बिलाई, बइला, भैंसा, छेरी, बोकरा सब जियत हे, लेकिन कैसे जीना चाहिए, हम मनुष्य हैं, जेकर नाम मानव है। मानव तीन अक्षर है। माँ के गर्भ में 9 महीना तक लौं के रिहिस, प्रार्थना करिस, हरि मोला संसार में निकाल दे, मैं ये दुनिया में आए के बाद आपके कृपा प्राप्त करूं। लेकिन वाह मानव, निकले के बाद में हरिच न बना। घर दुआर, मोटर कार, खेती खार, इही में रथे साहब। एक घड़ी ओकर बर समय निकाल नहीं सकन भैया, हमन नहीं सुन पान जी, ये बात पक्का है। कई के मन नहीं होय। रामायण काय अब वो समझ से बाहर हो जाथे ओला। ज्ञान काय अच्छा चीज ना, हमर बाप के जीवन में समझ नहीं आयो। और जे दिन रामचरित मानस समझ आ गे ना, तो ये सब जान के हमर जीवन के सबसे अच्छा आधार बन। बोले लगे कि पार्वती, एक बार याज्ञवल्क्य जी महाराज तीर्थ में गिस, अउ तीर्थ में जाके, प्रयाग में जाके भरद्वाज जी के साथ में राम चर्चा करिस। गुरु के शरण में भरद्वाज मुनि हर जाके पाँव में गिर गे। भरद्वाज मुनि बसहि प्रयाग, राम चरण मन अति अनुराग। भरद्वाज मुनि तीर्थ में रहे। आप जानत हो तीर्थ काला कथे, तेला बहुत झन कथे तीरथ, एला तीरथ नाम। हमर मन कते कन तीरथ हे ना, ये सबसे बड़ी बात हे। देख, मरकाम जी के मन कहाँ तीरिस, चलो रामायण करवाना हे। हमला बलइस, बहुत दिन के निवेदन करिस कि माने भरद्वाज जी, आप ला राम कथा कहे बर आना हे। पहली बार आपके गांव में आए हों मैं हर, शायद आप सबसे निवेदन करे बर आए हों, आदेश दे भी सकूं, आप स्वतंत्र हो। आप भगवान की कथा बहुत ध्यान से सुने, परमात्मा की कथा ध्यान से सुने, तो हमर जीवन अच्छा हो जाही, हमर जीवन के भाव अच्छा हो जाही। यही निवेदन हे, शांतिपूर्वक जतिक भी बाहर में खड़े हे भैया मन से मोर हाथ जोड़ के प्रार्थना हे आपसे, ये राम कथा हे, कृपया शांति होके कम से कम 1 घंटा तो बैठ जाओ आप। आप सबो से निवेदन हे, भाई साहब हो, दाई हो, एक जगह कर बैठ जाए तो मोरो सम्मान हो जातिस। आप बैठ के तो देखो, राम कथा सुन के देखो आप। भगवान शिव की वो कृपा हे। याज्ञवल्क्य जी महाराज, प्रभु के कृपा देखो, याज्ञवल्क्य जी महाराज जब गिस ना, तो भरद्वाज मुनि जाके ओकर पाँव में गिर गे, मोर गुरुदेव आए हे। पाँव में जाके गिर गे, मोर सतगुरु आए। अउ गुरु के चरण जहाँ पड़ गे जे घर में ना, वहाँ दलिद्री साफ हो जाथे। संत के चरण जहाँ पड़ गे, माने वो घर में ना, वो दलिद्री साफ हो जाथे, ओकर बाल बच्चा पवित्र हो जाथे। ऐसे पावन होथे ओहर, जाके पाँव में गिर गे, गुरुदेव, मोर घर में आए हो आप, धन्य हो गुरुदेव। सबसे बड़े संसार में गुरु हे। बहुत झन ये कथे कि सतगुरु के नाम का हे? गुरु के नाम गुरु हे। भगवान जब तक सतगुरु नहीं बने, तब तक भगवान नहीं बनिस। राम जब तक गुरु नहीं बने, तब तक वो राम नहीं बनिस। एक झन मन पूछे कि गुरुजी, एक बात बताओ आप, गुरु बनाए से का मिलथे? मैं कहूँ, भैया, बंदूक के गोली होथे ना, ओला हाथ में निकाल के अइसे मार के फेंक के ना, ओमे पावर नहीं रहे। अउ वही बंदूक के गोली अगर बंदूक में डाल देबे ना, तो गोली शक्तिशाली हो जाथे। बंदूक हमारा सतगुरु हे, अउ सतगुरु के माध्यम से आदमी कहाँ से कहाँ पहुँचत हे। एक चांटी मन में सोचत रहे, काश मैं दिल्ली जातेंव। चांटी के पत्नी चटियाइन कथे, टार, ते कहाँ दिल्ली जाबे, ते तो रेंगे ल नहीं सकते। नहीं, मन करत हे मैं दिल्ली जातेंव। अउ भगवान के अइसे चमत्कार, वो घर में एक झन ह दिल्ली जाए तैयार होत रहे। चांटी हर ओकर कुर्था में चढ़ के कालर कर बैठ गे। वो आदमी ट्रेन में बैठ के सीधा दिल्ली पहुंच गे अउ दिल्ली में जाए के बाद शर्ट निकाल के झर्राइस, वो चांटी नीचे में गिर गे। देखिस तो सही में दिल्ली पहुंच गे। देखो सहारा कैसे होथे, जीवन में सहारा कैसे होथे। कहीं ना कहीं माध्यम हे साहब, ये जीवन में आप जैसे भी जी रहे हो, जैसे हो, आदमी के पास में 500 गाड़ा कोठी में धान रहे से बड़े आदमी नहीं। गुरु के नाम कंठी में होना चाहिए। कंठी से बढ़ के संसार में माने खजाना नहीं है और कहीं। और इतना अध्यात्म खजाना है, लूटने वाला चाहिए। इतना भरा हुआ है खजाना। रामचरित मानस दुनिया के महाग्रंथ है। एकर जैसे ग्रंथ तो शायद ही, चारों वेद पुराण अष्टादश, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, सभी ग्रंथ के रसा है, सब ग्रंथ है वो आके में समाहित हो गए। और एक बार जे रामचरित मानस में आ गे ना, ओकर ताप संताप और पाप कट गए। ये दुनिया में कोई भी कार्यक्रम हो साहब, चाहे 2 लाख के कार्यक्रम लान ले, एक बार देखे के बाद आदमी कथे, अरे नहीं का देखे तो हन, चाहे नाचा ला ले, चाहे बड़े बड़े फिल्म घलो लगे रही, सुपरहिट आदमी एक घाव दू घाव देखे, ओकर बाद में नहीं जी देखे हन कहिके। लेकिन आज तक रामायण ल ये नहीं कहे कि रामायण मोर असकट लागे हे। आज तक कोनो नहीं बोले, मैं नहीं सुने हों। वही आदमी रामायण असकट लगत होही, जेला भगवान ह भूल से इंसान बना दे होही, वही ल अच्छा नहीं लगत होही। इंसान के जीवन में रामचरित मानस एक जिए की कला है साहब। हम कैसे जियन अपन जीवन ला, ये रामचरित मानस में जाके गुरु के पाँव में गिर के, गुरुदेव, मोर घर में आ। हे गुरुदेव, आप आए तो जीवन धन्य हो। भगवान जन्म देथे, गुरु जीवन देथे। जीवन देने वाले सबसे बड़े। ये दुनिया में कभी मत भूलना तीन चीज। गुरु तीन है संसार में, एक माँ है, दूसरा बाप है और तीसरा सदगुरु है। बाप, आप सब जानत हो, बाप चिरहा कुर्ता पहिर के बेटा बर जींस पैंट ले देथे। बड़े बड़े पथरा डोहार के पिताजी मजदूरी करके बेटा ला देश के संत नहीं तो सिपाही बना देथे। वो बाप ला प्रणाम है। बाप बेटा से अतकी कथे कि बेटा, ते जब जन्म ले ना, त मैं तोर कर रहेंव बेटा, मैं मरहूं ना, मात्र तोर छाती म ओढ़ा लेबे बेटा, मोला मत छोड़बे। ये बाप है, कभी जीवन में मत भूलना। कहीं पानी रुकोय के जगह ना, एक आध दिन बाप के चरण में पानी रुको के देख साहब, जीवन में कल्याण मिलथे। बाप अगर खांस भी दे घर में तो अइसे लगथे कोनो मंदिर के घंटी बाजत हे। और माँ बहुत प्यारा शब्द है माँ। शायद राम एकरे बर भगवान बनिस हे। प्रातः काल उठ के मातु पितु गुरु नाम ही माता। सुबह ब्रह्म मुहूर्त में उठ के माता पिता के प्रणाम करे। माता पिता के प्रणाम करे सुत उठ के वक्त, सुबह उठ के प्रणाम करे। शायद इसीलिए राम आज भी सर्वोपरि है साहब। ये दुनिया में सबसे अच्छा राम है। राम बनना एक विचार के बात है, धैर्यवान भी। लेकिन आजकल देखो, माँ बाप ला का करत हे, संस्कार नहीं है। अरे बाप रे, एक माँ ह 10 घर बर्तन मांज के चार झन बेटा पाल डारथे दाई हो, लेकिन चार झन बेटा एक झन दाई नहीं पाल सके। एक दिन एक झन दाई बैठे रहे, दू झन नान नान लइका मन, 4 साल, 5 साल के, अपन दाई करे रहे अउ झगड़ा होत रहे। "अरे मोर माय रे, अरे घुच ना रे मोर माय।" ओ लड़का कहे छोटे हे, "नहीं मोर माय रे।" वो बड़े कहे, "नहीं मोर माय, मोर दाई हे।" एक संत जात रहे, बोले, "दाई, तोर बेटा मन बढ़िया हवय माता, क्या संस्कार हे दाई तोर बेटा मन के, वाह, वाह, वाह।" दाई, अउ लहुट के आहूं एक बार तुहर घर। हाँ बाबा, मोर बेटा मन झगड़ा होथे मोर बर। मैं धन्य हों कि मोर बेटा मन मोर बर झगड़ा होथे, मोर दाई, मोर दाई कहिके। वो साधु रहिथे, 20 साल के बाद, 20 साल के बाद फिर से भी रास्ता में आइस। मन में इच्छा रहिस कि वो घर में जाके कोई पानी पी लेंव, भोजन कर लेंव, अच्छा घर हे। 20 साल के बाद जब आइस ना, तो मुहाटी में बाल बिखरे हुए, चिरहा लुगा में, आंख में आंसू लिए, वो सियनहिन होके रोत रहा है। उम्र से पहले बूढ़ी हो गई दुख में। साधु कहे, "माँ, ए माँ, तहीं हवस का?" "कोन अस महाराज?" "अरे, आज से 20 साल पहली लइका मन झगड़ा होय। तो लइका नान नान रहे ना दाई, झगड़ा होय कि मोर माय, मोर माय।" कथे, "तोर बेटा हे दाई।" माँ रो दिस, "महाराज, जब नान नान रहिन ना तो झगड़ा होय महाराज, जब बिहाव हो गे ना, जवान हो गे, तो पर भी झगड़ा होय महाराज। दो झगड़ा हे संसार में, बचपन में झगड़ा होइस महाराज, मोर दाई हे, मोर दाई हे कहिके, अउ जब जवान हो गे ना, बिहाव हो गे, त हम दोनों झन अउ झगड़ा हो गे महाराज। बड़े बोले लगे छोटे ला, "हे, तोर दाई हे।" छोटे बोले लगे, "नहीं, तोर दाई हे, नहीं, ये तोर दाई हे।" मैं काकरो दाई तो हूँ महाराज। एक पार बड़े बेटा रथे, एक पार छोटे बेटा, बीच में मैला कथरी धर के टूटहा खटिया में मैं रथों। मोर कोनो नहीं। देखो दशा देखो, दिशा के परिवर्तन होते देरी नहीं है साहब। साधु बोले लगे, दाई, खाथस काला? बोले लगे, बाबा, छोटे बहू हे ना, 15 दिन ले देथे खाए बर, बड़े बहू हे ना, 15 दिन ले खाए देथे। दोनों बहू मन एक महीना 30 दिन बर दिल ला बांध दे हे। साधु कथे, दाई, कोनो महीना तो 31 दिन घलो होथे ना, तब का करथस? ओ दाई रो के कथे, महाराज, मैं जानत हों, जे महीना 31 दिन रथे, ओ दिन मोला खाए नइ मिले, ओ दिन मैं भगवान के नाम से उपास रथों महाराज, मोला मालूम हे कि महाराज। हम ये सोचते हैं साहब, माँ बाप को छोड़ चले तीरथ धाम को, अरे ना, स्वर्ग है घर में। अपने परिवार को सुधारो, स्वयं सुधरो साहब, उसके बाद राम कथा समझ आ जाए। रामचरित मानस बहुत मौन सुने के, बहुत गौण सुने के, जीव के अंदर में दहंत चिकेन सुखम श्रवण कृताति भावते। ये जीव के अंदर में जब तक राम कथा निज भीतर अहंकार नहीं जाए, कभी अहंकार लेके मत बैठना। भगवान से कहना कि परमात्मा, मोर जीवन में कभी घमंड मत आए ईश्वर, मैं जीव हूँ। साहब, याज्ञवल्क्य जी महाराज पाँव में गिर गए और बोले लगे कि हे गुरुदेव, मोर कथा सुना देव। ये संसार में सबसे बड़े गुरु है, आइए गुरु की वंदना कर लें। शायद आपको अगर मालूम होगा, गुरु वंदना तो सहयोग दीजिएगा, नहीं तो नाचो आप, तन से नहीं, मन से हिलोर लेकर नाचो। जैसे समुद्र है, अंदर में मोती देख के पानी खलबली मचथे, मन से नाचो, तन से नहीं। आइए यात्रा करें हम भी राम कथा। सारी तीरथ धाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। सारी तीरथ धाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। बारंबार प्रणाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। बारंबार प्रणाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। सारी तीरथ धाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। जो विनती शंकर सम होई। बारंबार प्रणाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। सारे तीरथ धाम गुरु के चरणों में, बारंबार प्रणाम गुरु के चरणों में। बोलो सियावर रामचंद्र की। गुरु के जो वचन हे, सत्य वचन, बिना गुरु भव निधि तरही न कोई। ये संसार में बिना गुरु के कोई नहीं तर सके, है ना? संसार में गुरु की माला, गुरु की कंठ, गुरु की वाणी, गुरु की पवित्रता, गुरु के दर्शन के बिना कोई नहीं चले। गुरु कहीं मत खोजना, ज्यादा हो जाए, माता पिता ही अपना गुरु है साहब। पढ़इया मन के लिए तो बहुत अच्छा बात है, है ना? के झन पढ़इया बइठे हो, बेटी बेटा मन हो पढ़इया, हाथ उठाओ, के झन पढ़त हो? बहुत अच्छा बेटी हो, है। मोरो कार्यक्रम स्कूल मन में होत रथे, हम खाली निकल हाथ ला। अच्छा, अउ ईमानदारी से उठाओ ना हाथ ला। कोन कोन पीने ला अपन दाई ददा के पाँव परथे, हाथ उठाओ। है, शुरुआत कर। जब जागे तब सवेरा। बहुत कुछ मिलथे जी झुके में, प्रणाम करे में परिणाम अच्छा मिलथे, प्रमाण मिलथे संसार में। याज्ञवल्क्य जी महाराज के चरण में भरद्वाज जी मुनि पाँव ल, माने अपन माथा ल, ओकर दे कर टेका दिस, पाँव पर दिस। एकर आज्ञा चक्र हे, इही कर प्रणाम करना चाहिए। दाई मन अच्छा प्रणाम करथे, तीन घाव ले बिल्कुल प्रणाम करही। तीन बंदगी संत के, दया, धर्म और सत्य। अउ टूरा मन जब भी पाँव परही ना, माड़ी करा ठोना, हाँ, माड़ी करा ठोना, के पाँव ठिकाना नहीं हो पर माड़ी करा ठोना कर। तो आशीर्वाद कहाँ से मिले? आशीर्वाद कहाँ से मिलना चाहिए? जब तुम प्रणाम करोगे चरणों में, तब आशीर्वाद मिलेगा। याज्ञवल्क्य जी महाराज ल कहे लगे, महाराज, मैं कथा सुन, हमर जीवन में कथा अच्छा होना चाहिए। फिर याज्ञवल्क्य जी महाराज कथा प्रारंभ करिस। बहुत सुंदर दोहा आप सब ला यात्रा करवात हंव मति अनुसार, ध्यान से सुनो आप। सो मैं तुम संग कहूँ मुनि, सुन मुनीस मन लाय। सो मैं तुम संग कहूँ सबु, सुन मुनीस मन लाय। सबसे पहली तोर मन ला एकाग्र कर ले किहिस। कथा सुने के पहली मन एकाग्र होना चाहिए। मन ही तो भक्त कथे आदमी ला, है ना? ये मन बहुत चंचल है। कब कहाँ चल दिही, कब कते कोत चल दिही, कब ओकर जीवन माने हमर एला भटका दिही, कोई पता नहीं। मन है तो बैठे हो आप सब, अब आपके मन नहीं रही, चल दो, हम कुछ नहीं कर पाए। ये मन ही सब कुछ है, बड़ा संभाल के रखना ये मन। ये मन जाके मार खवा दिही, ये मन सम्मान करवा दिही, ये मन अपमान करा दिही। मन को जिसने काबू कर लिया साहब, ये समझ जाओ कि वो कथा सुन ली। राजा परीक्षित माने बैठे रहे और सुखदेव जी कथा भागवत सुने तो 3 दिन तक वो समझ नहीं आई। वेद व्यास से बैठे सुखदेव जी बोले लगे, क्यों परीक्षित, कथा समझ नहीं आ रहा है? बोले, महाराज, मोला कैसे तो विचित्र लगत हे, मोर सुरता आथे महाराज, घर दुआर, मोटर कार, खेती खार, ये मोर का होही, ये लोग लेकर सुरता आथे। बोले लगे, अभी तक ले तो श्रोता नहीं बने। एक काम कर किहिस, राजसी अंगूठी निकाल दो और त्याग का लंगोटी लगा दो और हमारे साथ बैठो। हम जहां बैठे हैं, आप भी बैठो। मोर धारा अउ तोर धारा एक होना चाहिए, तब तो कथा सुन सकते। अब आप अलग हो, मैं अलग हूं, तो कथा कहां जाएगा साहब? राजा परीक्षित ल समझ आगे कि मुक्ति की कथा, मुक्ति के तात के कथा, त्र्यंद यदा की कथा, जीवन के मोक्ष की कथा यही है और कहीं नहीं है। याज्ञवल्क्य महाराज के पांव में गिर गे भरद्वाज मुनि, बोले लगे, महाराज, आप कथा सुना देव। संत चुपचाप बैठे हैं, संत चुप रथे, संत चुप रथे। आप सब जानत हो ना, संत चुप रथे। और कभी कभी मौन हो जाना, आपसे निवेदन है, ये जगह में श्रवण करे के दाई हो, श्रवण करो, भैया हो, प्रार्थना है आपसे, श्रवण करो। जतिक भी लाभ लेना है जी, आदमी जब जन्म लेथे ना, वहां से ओकर उम्र कम हो जाथे। जतिक कमाना है, आप कमा लो, जतिक पुण्य कमाना है, कमा लो। जीवन भर तो हाय हाय है भैया, जीवन भर तो रोना है भैया। अरे, कुछ समय अच्छा मिल गे, तेला अपन जीवन में समेट लेव और समेट के कोई अच्छा हमर जीवन में काम आ जाए, ये काम करव। याज्ञवल्क्य जी महाराज जब कथा सुन के किहिस ना, बहुत जान के आ रहे वो, तब ले चुप्पे रहे और संत चुप रथे, और चुप रथे जब बोलथे ना तो बहुत अच्छा बात बोलथे। संतन के आवाज नहीं रहे, है ना? सोनन के कछु बोल नहीं, कांसन के झनकार, ज्ञानी तो मौन रहे, बक बक करे गंवार। ज्ञानी जहां छह शब्द लगना है ना, वहां 10 शब्द नहीं डारे, बड़ सोच के बोलथे। जानत हो आप, अतकी बड़ सोना रही ना, 20,000 मिलथे अतकी बड़ सोना, अतिक बड़ हो जाही ना, 5 लाख मिलही, कचारबे त आवाज नहीं रहे। क्या सोन के कीमत, चमक और आवाज नहीं, क्या उसमें सद्गुण है, लेकिन कचारबे त ओमे आवाज नहीं है। मुरझाहा टीपा ल कचारबे त भसड़ंग ले बाजथे। उसमें है आवाज। टीपा ल कचार देबे तो ओकर आवाज है, क्योंकि उसमें ठिकाना नहीं है, लेकिन आवाज है उसमें। तो सोन कभी बोलता नहीं। हनुमान जी महाराज भी नहीं बोलिस एक घांव। हाँ, हनुमान जी महाराज लंका ला गे, बाकी मन राम कर चिल्लाय चल दिन, लंका जर गे, लंका जर गे, लंका जर गे। सब कोई दौड़त दौड़त गे, लंका जर गे, लंका जर गे। राम किहिस, तुही मन जराय का? नहीं। उसने सोचे कि काम तो कोई दूसरा करथे ना, चिल्लइया कोई और रथे। हाँ, चिल्लाने वाला कोई और है, कुछ नहीं करे ना, और चिल्लाय भैया, आगू है वो चिल्लाय वाला, कुछ नहीं करे। वो सब कोई चिल्लाई, वानर दल के 10-12 झन, लंका जर गे, लंका जर गे। राम कथे, लंका ल कोन जराइस? जरइया वहां कर बैठे। हनुमान जी चुपचाप पेड़ कोठा में बैठे रहे। राम किहिस, हनुमान। हाँ प्रभु। कैसे बैठे हो? बस प्रभु, आपके याद आके चुपचाप बैठे हों। लक्ष्मण कथे, भैया हनुमान, लंका जर गे? कथे, हाँ, लंका जर गे। बने करे लंका जराय ते। हनुमान कथे, मैं नहीं जराय हूँ। अरे, तो ये मन सब कैसे कथे? हाँ, ये मन बताय हूँ, लंका जर गे कहिके, मैं ये नहीं कहूँ कि मैं जरा। ये मन अपने सुनिन अउ दौड़त जाके आप ला बताथे कि लंका जर गे। मैंने अभी तक नहीं कहा है कि लंका जल गया। हनुमान कथे, प्रभु, मैं नहीं कहूँ लंका जर गे कहिके, मैं लंका जराय हूँ नहीं कहूँ, लंका जर गे कहूँ। त कोन जराइस? सीता के संताप, दुख, रावण के पाप। अब बांच गे तेला मोर बाप ह किहिस। नहीं जला, चली मारुत 49, जितना भी मारुति 49 है ना, मेरे पिताजी के खानदान है, वही मन भभकाय हे आगी। मैं कुछ नहीं करे। राम कथे, वाह, वाह, लंका गे रहे ना? नहीं। अरे, लक्ष्मण कथे, त लंका ले त आय हस ना? नहीं। दोनों झन ला समझ गे, कैसे संत है भाई। लंका नहीं गे रहे जी? गे रहे हूँ, पर मैं नहीं गे रहे हूँ। त ते लंका गे त कैसे गे? राम ल कथे, प्रभु, लंका जाए में आपके मुंदी ल पहिरे हों महाराज, लंका पहुंचा दिस आपके मुंदी हर। अउ लंका जब आना रहिस ना, माता जी चूड़ामणि दे दिस, महाराज, लंका से वापस आ गया हूँ। मोर कोई कमाल नहीं, ये तो आपके ही कमाल है परमात्मा। ये संत है जो करने के बाद भी मैंने किया ऐसा ना बोले, वो संत है। और संत कितने प्रकार के हैं? पांच प्रकार के। निःशुल्क जो दे, पानी में कोई टैक्स नहीं, हवा में कोई टैक्स नहीं, धरती में कोई टैक्स नहीं, मोर दाई ददा हो, न आगी में कोई टैक्स नहीं। ये संत है, हम तो सब स्वार्थी हैं, है ना, हम तो स्वार्थ में डूबे हैं। ये चोला ल देख के ये मत कहू कि हम संत हैं, हमला मरकाम पैसा दुहूं किहिस तब आए हन हम संत नहीं हैं। हमें तो वाक्यांत जगत का परमात्मा की कृपा है। मैं बोलत हूँ राम कथा में, मैं मोर ऋण से मुक्ति होत हूँ, दाई ददा हो, मोला कहे लगथे, मैं ऋण से मुक्ति होत हूँ। आप सुनत हो, आप अपन ऋण से मुक्ति होत हो। धन्य है कि ये जगह में आप बैठे हो, अपन आप के लिए ताली बजा दिया जाए कि हे परमात्मा, ये जगह, ये जगह जैसे कोई जगह नहीं है। ऐसे याज्ञवल्क्य जी महाराज एक संत है, वो बोले लगे कि सुन मुनीस मन लाए, मन को भटकाना नहीं। और मन भटके तो महाराज समझ लो, मन के कारण तो राजा जनक विदेह हुआ है। मन मत भटकाना, मन से सुन। तब किहिस, ठीक है महाराज, आप मोला मानव जीवन के कथा सुना देव महाराज। तब सुनाथे याज्ञवल्क्य जी महाराज, बहुत सुंदर कथा ये, नीचे के दोहा फिर भजन के बाद। छोड़ करे सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। छोड़ करे सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। छोड़ करे सारे पागल, राम गुण गा ले मेरे। राम श्री राम श्री राम दशरथ के प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम रघुपति राघव राजा राम। गाइए ना आप, बहुत अच्छा। साहब, ये डेरी जेवनी हाथ है ना, एक जगह कभू नहीं मिले भैया, ये राम के कथा के जगह मिलथे। बाकी समय तो ऐसे करही, ये मुंह है ना, चारी चुगली करत रथे। आज मौका है, दाई ददा, हो सके यात्रा कर लो, कल जीवन के का ठिकाना, चलते चलते कहीं नींद न आ जाए। हम सब नींद की आखिरी है हमारे जीवन में, है ना? चलिए, आप सबसे निवेदन है, राम कथा की ताली बजाते हुए चलिए। ऐसा वाली नहीं, राम वाले ताली। ये है, क्या भाव है। हम रहे ना रहे साहब, आपके गांव की माटी में गूंजते रहे राम नाम की ताली, आवाजों से नहीं, सूक्ष्म से, और हमारे परिवार को सुख देता है। यही भगवान से मंगना कि हे प्रभु, हमर जीवन अच्छा हो। छोड़ के सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम। वंदामि कुंभालिनी। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा। सीताराम रघुपति राघव राजा। सीताराम रघुपति राघव बोलो भरत प्रिय रामचंद्र की जय। राम कथा कलिमल हरनी, मंगल करनी सो आय। मन ला लगा के सुन के, मन ह बड़ा विचित्र हे गा। अब मन ल काबू में रखना जरूरी हे, हाँ ना? तन ह त कोनो डहर जाय, मन ला बने रख, पवित्र रख, काबर तन ह फोकला हे। अब मन ह गुदा हे, गुदा बने रही ना, जब फोकला बने रही त। तन घलो बने रही, अब मन, तन बने हे ना, तब तोर मन बने। निचट छत्तीसगढ़ी में बता देथंव, अध्यात्म में आप ना, ये शरीर फोकला हे। मरे के 6 घंटा बाद ये शरीर धर लेथे। हव, का ठिकाना नहीं रहे शरीर के, देखो, हवे तब ले। लिरी लाइक बाइक धज्जी उड़ा देथे। हव, कई रकम के तेल फूल चुपरथे आदमी, वाह। तो मरे के बाद कोई ठिकाना नहीं रहे। ये सब शरीर हे, बहुत बेकार शरीर हे। सब जीव शरीर मजबूत हे, है ना? अउ गरु गाय खर्री बन ही बनथे, अउ काकरो खर्री बाजा वाजा बनथे। लेकिन आज ले सुने हो का, आदमी खर्री के डमरू डफर बने, कुछ नहीं बनना। कोई काम नहीं है। शरीर तन है ना, फोकला है, मन गुदा है, और तन को संभाल के रखना। जेकर घर में चार चीज अच्छा है ना, स्वर्ग है। पहला है निरोगी काया, बने है। जर बुखार मत आए, बीमारी ना हो, निरोगी काया, स्वर्ग के पहला से। दूसर है घर में माया, घर में पवित्र लक्ष्मी हो, धन दौलत धर्म से कमाए हो, धन है तो धर्म में लगा दो, थोड़ा सा पवित्र हो। तीसर है सुलक्षण नारी, जे घर में नारी मुस्कुराए, प्रश्न नहीं प्रसन्न हो। और चौथा है घर में संतान आज्ञाकारी। ये चार चीज आपके घर में है तो स्वर्ग मत ढूंढना, भगवान मत ढूंढना, भगवान आपको ढूंढते आपके घर आएगा, क्योंकि वो ढूंढता है कि कहाँ है वो, ये चार चीज वाला कहाँ है, वो चल दिया। तो तन को बहुत अच्छा रखना भैया, तन ला। बहुत झन कथे ना, ले ना, तन से का करना है, मन से सुनाथन। नहीं भाई साहब, तन के ध्यान रखना। तन है तब तुम्हारी मन अच्छा है, है ना? समय में भोजन कर लेना, नींद ले लेना, समय में बढ़िया रहना, स्नान कर लेना। ये तन फोकला है, मन गुदा है। फोकला बने रही तो तोर गुदा बने। केरा बेचथे, 50 रुपये दर्जन मिलथे पाका केरा। बाजार में जाबे, 50 रुपया के पाका केरा लाबे, अउ केरा ला के काला खाबे, गुदा गुदा। अउ लेके लाहे फोकला सुद्धा। केरा वाले कर जाके कबे बना, 70 रुपया ले लेगा, गुदा गुदा एक दर्जन देबे का करके। केरा वाले कहे, गुदा नहीं बेचता हूँ। क्यों? गुदा खाली रहने से शाम तक सड़ जाएगा, और फोकला रहने से एक महीना चल जाएगा। तो आपको फोकला ठीक है साहब, तन रूपी, तो मन रूपी गुदा भी ठीक है। सियावर रामचंद्र की जय। मन तो अच्छा है, जे मन है ना, बड़ा विचित्र है मन। हाँ, ये मन बड़ा विचित्र है। मन में जे सोचबे, उसने करथे। कल्प वृक्ष है ना, अइसन आदमी है, नहीं जाने। कल्प वृक्ष है कि कुछ भी नदिया तीर में सूत गयो, भीतर कल्प वृक्ष पेड़ रहे, जे मन से मांगे वो देवा। अब आदमी सूत के, मझन कुन के बेरा रहे, एकदम घाम मरे ठरे रहत रहे। आदमी मन में कथे, "हे भगवान, भात मिल जातिस त खा देतेंव।" वो कल्प वृक्ष सुनिस मन के बात, भात निकल गे। सानिस अउ जमइस, भात में कहाँ जाओ, है ना, मिले भात खाओ, है ना। अब भूख लग गे ना तो कोई आदमी नहीं चिन्हे, याद रखना। कहु संत बात ये सतिया, भूख न जाने जूठा भतिया, नींद न जाने टूटहा खटिया। नींद को ये पता नहीं खटिया टूट गे का, है ना? नींद को ये पता नहीं खटिया टूट गे। अब वो रही ते सान के भात ल खाई, अब खाई तहन अपन मन में कथे, "खाथों तहन सूतथों जी," कथे, वो देने वाले अलग हे। मन में कहा, "दसना पिस गे। हाँ, सूत गे, क्या मिलत हे। अब खाथों तहन सूतथों ना, एक कन बीड़ी पीथों जी," ओकर हाथ में सुलगे वाले बीड़ी मिल गे, वो देवैया कुछ और। हाँ, फकाफक मारत हे। एक घड़ी होई तहन कथे, "क्या बात है भगवान, भात दे, सुते दसना दे, पिए बीड़ी दे।" मन में कथे, "क्या बात है, तोर देवई के मारे मर जाहूं का तो असने भर पीस।" अब समझ जाव आप, बीड़ी धरे धरे मर गे। जाकी रही भावना जैसी, तिन मूरत देखै प्रभु तैसी। ये मन को ही संभाल के रखना, मन आपका चंचल है। हे मुनिराज, मन को संभाल के रखना। फिर राम कथा कलि मल हरनी, राम के कथा राम से भी बड़ा है। हनुमान जी महाराज राम ल कहिस ना, "तोर संग जाहूं।" राम कथे, "काबर जाबे?" "नहीं, मैं हा तोर पूजा करथों।" "अच्छा, त एक बात बता, मोर ले शक्तिशाली 10 गुना मोर नाम, आप जानत हो, और मैं स्वर्ग जात हूँ, त मोर नाम में जाबे या मोर कर जाबे?" हनुमान कहे, "महाराज, जहाँ शक्ति ज्यादा हो, वहीं रहूं।" राम कहे, "हनुमान, जहाँ रामायण होही, वहाँ बइठे रबे, अउ ते रबे, तिहाँ महूं आहूं, काबर मोर कथा ला महूं सुनथों, है ना, मोर कथा ला महूं सुनथों। जब तक मोर कथा मैं नहीं सुनों ना, महूं ला आत्मसंतुष्ट नहीं मिले।" भगवान स्वयं कथा सुनथे, कथा बड़ा है, का माने कहना, था माने रिहिस हे अउ बोलना, ये कथा है। फिर से रिपीट करना, वर्तमान में नया लगथे रामायण। आप 30 दिन तक एक चौपाई का अर्थ लिखो और 30 दिन के बाद खोल के देखो ना, हर चौपाई का अर्थ अलग लगही। नव नूत रामचरित को कहिए, रोज नया। तो राम से बढ़ के राम के नाम है, है ना भाई? राम के नाम बड़े हैं। पथरा म राम के नाम लिखे फेंकत जाए, नल्ली मन उपरत जाए, पुल बंधात हे। भगवान कथे, "ए मन नाम लिख के फेंकत हे, मैं तो नाम वाले हूँ।" राम ह पथरा कर जाथों, पथरा धरिस पानी में चुप्पे, कोई नहीं देखत रहे। हनुमान के नजर आए, कइसे करथे मोर राम ह, अउ पथरा धरिस, पानी में छोड़िस, बूड़ गे। राम कथे, "पथरा धोखा खा गिस होही का।" एक ठन अउ पथरा धरिस अउ किहिस, "मैं राम हों रे, मोर नाम ह तउरत हे रे, मैं स्वयं राम हों रे पथरा।" फिर मरे मरे पानी में चुबड़ुम ले बूड़ गे। राम कथे, "भाई, अब नहीं करना है।" हनुमान ही सुना ले, राम ल कथे, "कइसे, कहाँ गे रहे परमात्मा?" "अरे, वही कर, नहीं, नहीं, देख प्रभु, सही सही बताओ ना हनुमान, मोर नाम के पथरा तउरत हे केहेंव, त मैं स्वयं राम हूँ, त पथरा छोड़ के देखेंव, का होही भगवान, बूड़ गे।" हनुमान कहे, "परमात्मा, जब तक आपके हाथ में जड़ चेतन है ना, वो संसार में उफले रही, और आपके हाथ से जब छूट जाही ना, भवसागर में डूब जाही। परमात्मा, आप मत छोड़ो, कभी पकड़ लेथो ना, ते बने पकड़ो, और छोड़ दो ना, तो वो तो उड़ जाही ईश्वर। ये आपकी कृपा है।" सबसे बड़े तोरे नाम, मोरे राम, सबले बड़े तोरे नाम। ये ज्यादा दिन के घटना, मोर मानस राम कथा नागपुर में रहिस, एक आदमी बताइस मोला, ज्यादा दिन की घटना नो हे। दाई हो, भैया हो, दुश्मन को भी सुबह राम कहोगे ना, आधा दुश्मनी उलट भी होगा। ये एक पावर है मेरे राम में। आज भी राम के नाम वो पावर है। 500 आदमी काम करे बर्फ के फैक्ट्री में, 500 आदमी। 5 बजे तक छुट्टी हो जाए, सब निकल जाए। एक दिन एक आदमी फंस गे, 5 बजे से ना थोड़ा काम करके लेट हो गए, सब ताला लगा के चले गए। आदमी अकेला फंस गे, बर्फ के फैक्ट्री, इतना ठंडा, आदमी जान दिस कि मैं 13 मिनट में मरने वाला हूँ। बस भगवान से प्रार्थना करिस हनुमान जी, हे मोर राम जी, मैं मरहूँ, मोर लोग लइका संभाल के भगवान, कोई पाप होइस होही, तेला क्षमा करबे, मैं फंस गे हूँ महाराज। और धीरे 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 ठंड में बिल्कुल सिकुड़न लग गे, ठंड में होगे एकदम सिकुड़न होके धीरे धीरे अंदर में ठंडा होके बेहोश होत रहे। अउ बेहोश होत रहे ना, ओतकी जान तारा हिरदे के आवाज आइस। एक सत्य घटना बतात हूं आप ला। तारा हिरदे के आवाज आइस, अउ तारा हिरदे के आवाज आइस ना, तो वहां ऊंचे ले वो आदमी झिक के निकालिस। अब आदमी वो ठंडा के मारे बेहोश हो गे हे, गरम हीटर कर लगिस, हीटर कर लेके गरम गरम दिस ना, हवा जब छाती में गिस गरम, चेत गे, थोड़ा जाग के आंखी उघार के देखिस तो ओकर आगू में चौकीदार डोकरा बइठे रहे। बोले लगे, "कका, मोर प्राण बचा देस कका।" बोले लगे चौकीदार, "बेटा, मैं नहीं बचाएंव, राम के नाम बचाइस हे बेटा।" "कहाँ राम के नाम माने बचाही? ते तो मोला बचाए हस ना।" "नहीं बेटा, तो राम के नाम बचाए। 500 आदमी आथे बेटा, कोई ल कहीं लेना देना नहीं हे रे, लेकिन 500 में ते सज्जन हस, मोला सियान आदमी कहिके नी चिन्हे, तब ले मोला राम राम कका केहे। अइसे लगिस बेटा, पहिली दिन मोर सारी दर्द दूर होगे बेटा, मोर कोई औलाद नहीं हे। जब निकलत तब कहास, जात हूँ कका, राम राम, रोज के तो राम राम सुनों, लेकिन आज राम राम नहीं सुने। मोला शंका होइस कि मोर राम राम कहने वाले मोर भतीजा कहीं फंस गे हे का। वाकई में बेटा खोजत खोजत के दांत कटरत रहस, बस ऊंचे के तारा निकालेंव बेटा, अउ निकाल के तोला गरम जगह में लाएंव। ते राम राम नहीं कते बेटा, ते तोर मोर कहाँ पहचान होतिस। दाई ददा हो, राम के नाम ओकर प्राण ल बचा दिस। ये पावर है राम नाम में। कभी दुश्मन से भी राम राम कहो, वाकई में आपके साथ में सत्यता और मित्रता है। राम कथा कलिमल हरनी हो, मंगल करनी सुहा। अमंगल को भी मंगल कर दे, ये है राम कथा। राम कथा दाई हो, एला कथे राम कथा। अब बिल्कुल सत्संग जहाँ मिल गे, बढ़िया सुनना चाहिए और यहाँ से ले जाओ आप। जीवन भर काम आही, कण कण धन ल का सकेलबे, पल पल सत्संग सकेल ले। तोर आखिरी बखत में काम आही साहब, आखिरी बखत में, है ना? एक आदमी झोरा धर के रात को जात रहे, किटकिट ले अंधियार, डरा डरा झोरा धर के जात रहे, अंधियार में कोई चिल्लाय, "ए रेंगइया," कथे, डरा के, "कोन आ ददा?" "ए, निहर।" डर के मारे निहर गे। अब वो कहाथे ते कथे, "निहर गेस ना, हव, ओकर जे चीज हे तेल बीन।" जइसे छीस ना तो पथरा रहे, आदमी ढेरिया ढेरिया बिनिस दू ठो गोटी ला। समय खतम होगे, बिन रहे ना, हाँ, हाँ, बिन रहे, हाँ, रहे। झोरा बिहने देखबे, अभी मत देख। आदमी रात को झोरा ल रोदिस घर में अउ नींद नहीं परे। सुबह आँखी रमजत झोरा जाके देखिस, का हे कहिके, जेला गोटी समझ के बिने रहे, अतकी बड़ सोन के ढिंढा रहे। आदमी तरुआ धर दिस, जादा अकन नहीं बिने हो कहिके। समय खतम। यही हमारे अउ आपके बीच में है कि हम अच्छा चीज नहीं ले पाए। हम गए थे खजाना के पास में, लेकिन खाली झोला ही वापस आ गया साहब। सब कुछ था हमारे पास में, लेकिन हम धन को पहचान नहीं पाए। मंगल करनी सुहा। क्या रामचरित मानस की चौपाई है और दोहा है। रामायण पढ़ा करो, अपन घर के लोग लेकर पढ़ाया करो। रामचरित मानस हमला सुदृढ़ संस्कार देथे। फिर पूछिस, महाराज, ये मानव कहाँ से आइस महाराज? ये मानव के शरीर बड़ा उत्तम है ना? हाँ, कहीं नहीं लगे। मनखे जनम धर लेस ना, त कहीं नहीं लगे, पक्का बतात हूँ मैं। अगर तोर विश्वास है ना, क्या? नहीं क्या? बाद में बताना। अभी कर सकते हैं। वो किहिस सोहर कि जीवन में का चाहिए? हमें कुछ नहीं चाहिए, मात्र सत्संग में इंसान बनना है। आप सुनिए, बिल्कुल आप सबसे प्रार्थना है, सुनिए। मुझे कोई नहीं चाहिए आपसे, मुझे आपसे बस सत्संग चाहिए साहब। कुछ नहीं, मरकाम जी देंगे मुझे आने जाने का, प्रार्थना है, आप चुपचाप बैठकर सुनें। ऐसी राम कथा है मेरे जीवन में। राम कथा कैसे आय? मानव हे, मानव। एक घांव मनखे शरीर पागे ना, हाँ, हाँ। 11 ठन मिलथे दाई हो, समर्पण, ज्ञान, धन्य, कोटि ब्रह्म, क्षमा, दान, विशेषता, सम्मान, निरोगता। आमा पेड़ लगा भर दे, पानी रुको भर दे, बाढ़ जही। आप ला बोले के जरूरत नहीं पड़े, ओमे फूल लग जही, फल लग जही, डारा पाना हो जही, छइहां दे दिही, तोर पाका फल दे दिही। ऐसे शरीर है, शरीर को अच्छा रखो, मंदिर जाने की जरूरत नहीं। चलता फिरता शरीर एक मंदिर है, बनाना ये आपका काम है। बोलो सियावर रामचंद्र की जय। हरि का नाम स्मरण नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख तेरे। हरि का नाम स्मरण नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख तेरे। हरि का नाम स्मरण नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख तेरे। हरि का नाम स्मरण नर प्यारे, कट जाएंगे सब दुख तेरे, सब दुख तेरे। बोलो राम राम राम, सीता राम राम राम। बोलो राम राम राम, सीता राम राम। बड़ा मुश्किल में नर तन पाए, बड़ा मुश्किल में नर तन पाए। हाड़ मांस कछु काम न आवे, हाड़ मांस कछु काम न आवे। हरि का नाम सुमरन से सुनो। मन लगा के सुने में ना बहुत अच्छा लगथे। मन ही सब कुछ है, उनके बाद में धन है, है ना? मन अगर अच्छा है तो धन अच्छा है। पवित्र हो जाथे माने मन, जहाँ राम कथा सुने, सत्संग सुने तो पवित्र हो जाथे। भले लगे महाराज के मनखे कहाँ लाइस होही? ये मनखे के तन है। सबसे पहली शुरुआत सृष्टि रचना जब होइस ना, तब बताथे मानव के शरीर ला बनइया कोन है? ब्रह्मा हरे। ब्रह्मा ला कोन बनाइस? ओकर दाई है। अब मैं जनम ले हूँ नहीं, मैं ह मोर दाई के पेट ले जनम ले हूँ, मोर दाई ओकर दाई के पेट ले जनम ले हे, ओकर दाई, ओकर दाई, ओकर दाई, ओकर दाई। खोजत खोजत जाबे, बड़ा मुश्किल में मिले, मिले नहीं मिले, समझे नहीं आए ये रचना। हाँ, एक झन लइका मोर करा कुकरी अंडा धर के आए। मोला कथे, "गुरुजी," कथे, "काय?" "ये अंडा पहिली के मुर्गी?" कथे मोला। मैं कहेंव, "बेटा, मुर्गी।" "अंडा कहाँ ले?" "मुर्गी ले।" "मुर्गी कहाँ ले?" "अंडा ले।" "अंडा कहाँ ले?" "मुर्गी ले।" 1 घंटा हो गया, ना वो बताए, ना वो बताए। आखिरी में कहेंव, "ये पाछू ही सोई रे, तिही पहिली आबे," कहेंव। "ये हर पाछू ही सोई, तिही पहिली आबे।" तो हम ही पहले आए। ब्रह्मा जी जाके अपन माता के पास में प्रणाम करिस। ब्रह्मा दाई का नाम है अष्टंगी। अष्टंगी माने प्रकृति के देवी हो। हाँ, प्रकृति के देवी, कभी छेड़छाड़ मत करना प्रकृति से। हाँ, पानी, हवा, आगी, सामरथ को नहीं दोष गोसाई, पानी डुबो दिही, त पानी के रिपोर्ट कर देबे। आगी भूंज दिही तोला, आगी के लिए कोई दोष नहीं, देवता है, याद रख। अग्नि वही अग्नि भात पकावत, वही शमशान में लाश जलावत है। देखो, अग्नि वही है। एक अग्नि देवी कर जात यज्ञ करावत पुण्य पावत है, एक अग्नि भात पकावत, एक शमशान लाश जलावत है। ये अग्नि में कोई दोष नहीं। नाम भर बदलथे, लाश जलही तब चिता जलथे कही, भात चुरही त आगी बरथे कही, मगर आगी में कोई अंतर है नहीं। ये प्रकृति के माता से तीन जन्म लीन, रज तम सत, रजोगुण, तमोगुण, सतोगुण, ब्रह्मा विष्णु महेश, भगवान को भी जन्म देने वाले माँ। तीनों बेटन कहि दिस, बेटा हो, काम करना। ब्रह्मा ल कथे ते जनम देबे, अउ भगवान नारायण ल कथे जनम दिही ते खाय ल देबे बेटा। हव दाई। भगवान शंकर ल कथे जनम लिही ते मार के लेगबे बेटा, कथे हव दाई। शिव महाकाल है, जिस जीव के अंतिम समय में शिव आगे ना, कल्याण ही कल्याण है। ये पाके भगवान शंकर जी महाकाल है, कालों का काल है। और तीन चीज में इंसान को हंसते हुए स्वागत करना चाहिए, जन्म, विवाह, मरण गति सोई। जन्म में, विवाह में और मरनी में, ये तीन चीज में खुशी रहना चाहिए। लेकिन का करबे, जन्म में हांसी, बिहाव में घलो हांसी, मरथे त दुख होथे, काबर जुड़े हन ना। माया जुड़े रे बंधन कैसे छोड़ा, उसमें भी उत्साह होना चाहिए। मृत्यु का उत्साह होना चाहिए तीन चीज में। मृत्यु साहब जन्म जन्म के अच्छी काम है, वो एक दिन मरना ही है, याद रखना। भगवान शंकर जी ये पाय के वो मृत्यु के घाट में रथे। आप सब जानत हो ना, भगवान शंकर कहाँ रथे? कते पर्वत में। शिव जी कतेक पर्वत में रथे? लइका हो? शिव जी कते पर्वत में रथे रे, बता। कैलाश में, ठीक है, बढ़िया रामायणी काम है। हाँ, बढ़िया, कैलाश में। देखे हो का? है, देखा, देखात हो ना तुम, आप, मैं वाणी में देखा ले, तीन घाव मोर साथ में कैलाश को उदाहरण समझ आ जाए, कहाँ रथे थे। चलो, बोलो ना, कैलाश, बोलो, कैलाश। सब कोई बोलो, कैलाश, कैलाश, कैलाश। कतिक लाश? जहाँ कैलाश। और कैलाश कहाँ है? ये काशी में है, और दूसरा है गांव में शमशान घाट, जहाँ लाश जाए साहब, वही शिव जी है। वो मसानी घर में जाके आगू लगवा जाथे, हम पहिली लागे हन, हमला का करना है, हमको चार की जरूरत नहीं है, हम वही हैं। ये कारण से ना, मसान घाट में जब भी मिलना ना, एक बार मसान घाट के प्रणाम कर लेना, जितना ये अहंकार है खतम हो जाही। काबर? अच्छा अच्छा मन पटा गे। ये धरती के अंदर अच्छा अच्छा पटा गे। एक बार मसान घाट मिल जाए तो प्रणाम कर लेना। काबर? वो मरे हे ते मन हा ना, वो जियत हे ते मन ला चिल्लथे कथे, जल्दी आहू रे अगोरथन कही। हाँ, ये सत्य है, ये शिव है। ब्रह्मा जी महाराज के पाँव में गिर गे, माने स्कंदी माता के पाँव में गिर ब्रह्मा जी के, बेटा जा, ते जनम माने देबे संसार। नदिया के तीर में गिस गा, प्रणाम करिस। धरती के पहली प्रणाम करना चाहिए। सुबह ले उठ जाओ, धरती माता के प्रणाम करो, हे माँ, मोला रेंगे के लइक बना दे हस दाई। सबके आशीर्वाद मिलथे। दूसरा घर में अगर बुजुर्ग है, माँ बाप, उनकी प्रणाम करो। और तीसरा वो एक ठन अउ पाँव पर लो, मोर गुरुदेव बताए, सुते रथो ते खटिया घलो पाँव पर लो। बने करे खटिया, रात भर जोर गे रहे हवे, मोला सही सलामत उठा दे रे खटिया, अउ मोला डर हे रे खटिया, ते सोझ हस रे, एक आध दिन ते उल्टा हो जाबे, मुही सुता रे गाड़ी। ये भाई उनका भी प्रणाम कर लेना। क्या भरोसा है संसार में साहब? कि जीवन का है कोई भरोसा, उसका भी प्रणाम कर। प्रणाम करने से इंसान की आयु बढ़ता है साहब। हम मॉडर्न दुनिया में चले गए, इसलिए हमारी संस्कृति को भूल गए सब। पाँव नहीं परेगा, शर्माथे आजकल। पैंट चिरा मत जाए। विदेश में साड़ी पहनना शुरू कर दे दाई। बहुत कड़ू सत्य है। विदेश में साड़ी पहन के, क्या भारत का साड़ी है, क्या राम और गीता है विदेश में। हमर गांव गांव में जींस शुरू हो गए। ये बड़ा समस्या है। हमारी संस्कृति को बचा कर रखो, बचा कर रखो साहब। एक दिन ऐसा ना हो कि हम भूल जाएं। आज भी बच्चों को पूछोगे ना, मैं एक गांव पूछे कल स्कूल में, राम के पिताजी का नाम रिहिसे रे, ऐसे कहिके। तो वह समारू ऐसे कहा। मैं कहूँ, कते राम के कथा, समर स्कूल में पढ़ते थे। अरे, पता नहीं कहाँ, एक राम। आज तक पता नहीं, हमारी भारतीय संस्कृति, शास्त्र के बारे में पता नहीं है। शास्त्रों के बारे में पता होना चाहिए। पहचानो अपनी धर्म। और हमर धर्म जो पहचानिस वो अच्छा है। ब्रह्मा जी महाराज नदिया तीर में गिस और जाके 14 साल तक अपन शरीर में माटी चुपरिस। 14 साल के बाद ब्रह्मा जी अपन जेवनी हाथ के माटी रगड़िस ना, अतिक बड़ भुइयां मड़िस, एक नर पैदा होइस। पहला जीवन में पहला मानव है, ब्रह्मा के शरीर से नर पैदा होइस। नर हाथ जोड़ के खड़े हो गए, बाबा, मोला जनम दे हस ते हर। हरे हाँ, हाँ। मैं नर हूँ बाबा, मोला जनम दे हस। मैं सबसे पहली ये जीव, माने दुनिया के इंसान हूँ। ब्रह्मा जी बोले लगे, अरे नर, पहिली बनाबे घर, तेकर पाछू कहीं कर। अरे नर, पहिली बनाबे घर, तेकर पाछू कहीं कर। ये दुनिया सोना है, दोबारा नहीं होना है बेटा, ये संसार को बढ़ाना है। तोरे से संसार बढ़ही, तिही पाय के मोर मइल से तोला पैदा करे। ये शरीर आज से ब्रह्म शरीर है, याद रख। नर बोले लगे, महाराज, मैं के का करूं, मोर जोड़ी बना दे। दाई हो, ब्रह्मा अपन डेरी हाथ के मइल निकाल के भुइयां मड़िस, एक नारी के जन्म होगे। बोलो सियावर रामचंद्र की जय। ब्रह्मा के डेरी हाथ से, वाम भाग से नारी के जन्म हे। दोनों खड़े कर दिन और बोले लगे, मैं पिता हूं तुहर। एक हाथ से नारी हो और एक हाथ से नर है। जाओ संसार में दोनों मिलके संसार की बढ़ोतरी करना, संसार बढ़ाना, मानव जन्म देना। जाओ। पाँव में गिर गए दोनों के दोनों। बोले लगे, बेटी, तोर नाम शतरूपा होही बेटी, सत्य के रूप में हस बेटा, तोर नाम शतरूपा होही। बेटा जा, तोर नाम मनु होही। क्या लिखे हे तुलसीदास चौपाई? संभ मनु अरु सत रूपा। तिन ते नर भय सृष्टि अनूपा। ये दोनों धन से आज ये सृष्टि के निर्माण होय। नारी के नाम सतरूपा हे, माया हे वो। सतरूपा सर्व गुण दाई हो, तुहर में इतना गुण दे हे भगवान हा। जानही तेकर में 11 गुण उपराहा दे हे, देवता मन ला नौ ठन दे हे, मनुष्य ला 11 गुण दे हे, तीन गुण के उपराहा, अउ नर ला 10 दे हे, तुम ला एक ठन उपराहा दे हे दाई हो, वात्सल्य प्रेम के, ममता प्रेम के। नर ला नहीं दे, नहीं दे दाई हो, जन्म दे के शक्ति दे हे तुम ला माता हो। कोई भी नारी गर्भवती रथे ना, अरे बाप रे, 9 महीना तक हंसते रथे, ओकर कृपा हे। वजन नहीं लगे, वजन नहीं लगे। मोर डोकरी दाई मोला बहुत अच्छा कथा बताए, नी पढ़े रही दाई हो, रामायणिक रहिस, ओकरे प्रसाद में एकर आज तुमन लफर लफर मारत होते, उसी के प्रसाद में। वो बताए, बेटा, नारी के गुण एक ठन हे रे, आशीर्वाद दे भगवान ह। 9 महीना तक ना पति ल कहे, ना सास ससुर ल कहे, मोर वजन लगत हे कहिके रेंग जथे। पानी भर लिही, खाना बना लिही, सब कुछ करथे। ले, लइका 2-3 किलो के तो रहते होही। अउ टूरा म लेवल, एक ठा ईंटा बांध के लोहारा जाथे, पट में गिर जाथे। उकर में है क्षमता नहीं। नारी बड़ा है, नामे आठ मात्रा, ना रामे बड़ी मात्रा री, दो मात्रा। एक आ के मात्रा आकार और ई के मात्रा ईश्वर की शक्ति। ये पाय के नारी शक्ति है, नर में मात्रा नहीं है। वो तो नर, काबर नारी से ही नर का जन्म हुआ है। इसलिए नारी का सम्मान करो। महूं जन्म ले हूं, मोर दाई नारी है, हम वहीं से जन्म लिए हैं। और जो नारी के सम्मान करे तो ये समझ जाना कि 12 महीना नवरात्रि है। और दाई मन कोई नर के सम्मान करे दाई हो तो 12 महीने आपके लिए करवा चौथ और तीजा के उपास है। अपने अपने पति और पत्नी के लिए आपसे निवेदन है, ताली बजा दिया जाए कि हमारे परिवार अच्छा। और जहां कोई पति पत्नी बिगड़ के गए, एकर नामे पति पत्नी है, पति पत्नी, पति के पत्नी पतियाए, पत्नी के पति पतियाए, दोनों झन पति पतिया हो। लेकिन आजकल कोनो काकरो नहीं पतियाए। बड़ा विचित्र है भाई। कार्यक्रम में आप हम उड़ीसा में राम कथा में, रोड में अति पर बेटा मड़ाक झगड़ा होता है दोनों झन। सामाजिक प्राणी होगी, रुक जात होंगे, झगड़ा करही तब ले रुक जात होंगे। काबर आदत होगे कोनो लोग सत्य ढान ताके लेके भुगते मत। रोड में मोटरा मड़ाक झगड़ा होता है, मैं गाड़ी रोकवा, रोक ड्राइवर बाबू, उतरे हम। अच्छा बखाना तो है, पर पति तोर खटिया रह गए तो रोना परे, मर जाते काहे? मैं तीर में गया, "यो, यो, माता, काय? महाराज, ये कोन हे?" "मोर पति हे।" अरे, राम के देश में पति भगवान होथे। काबर बखानथस? मुई कथे, "ओकर खटिया रह गए ते हक तुम्हारा।" तुम्हारे बाप रे, पति ये रहा है। जान रहे ना? लड़ भर, लड़ भर। वो कहा कि ते मर जा, वो कहे ते मर जा। देख, एक पति पत्नी के लिए कितना भगवान से दुआ करते, लेकिन बारे पति पत्नी हो, पति कहे ते मर जा, पत्नी कहे ते मर जा। मैं कह दोनों झन के सुन के मैं मर जाते हो क्यों मैं? विचित्र है। ये बड़ा विचित्र, ऐसे पति पत्नी है। पति और पत्नी कैसे होना चाहिए, याद रखना। पति और पत्नी से घर बनथे साहब, मकान नहीं बने। बहुत अंतर है घर और मकान में। हम कथन काय, मकान बना लो ना, मकान में, मकान बना लो, लेकिन पूजा के बाद घर बना लो उसको। घर, मकान और घर में अंतर है। मकान सुम्मत का है, माने घर सुम्मत का है, मकान कभी कभी बिम्मत का है। मकान में 15 झन रहे, परिवार बैठे रहे, मस्त बरा सोहारी चुरत हे, सब कोई हाँसत रहे, क्या चुरत हे रे, पूरी उड़ी रे, आहा हा। वो चुरत ले हाँसी में सबके, सब हाँसत हे चुरत ले। खाइच के जान झगड़ा हो गई, यही हरे मकान। वो चुरत ले बने, वो खाइच के जान झगड़ा हो गई। ज्यादा समय नहीं लगिस। ये मकान है और घर कैसा है? दाई हो, अगर तुमन उठ के जाहू ना, ते तुहर पति पूछही, कोन जात हे जी? वो बिल्कुल छाती ठोंक के कही, मोर घरवाली जी जात। और पति उठ के जाही ना, दाई, तोर का लागे वो? मोर घरवाले का। लेकिन कोई पत्नी आज तक अपन पति ले नहीं कहे, तो जात हे ते मोर मकान वाला है, बिल्डिंग वाला है। घर को घर बनाओ, राम आपके घर आएंगे। ये याद रखना, राम बिल्कुल आपके घर में आएंगे। क्यों? घर एक मंदिर है, घर एक मंदिर है, एक मंदिर है, घर एक मंदिर है। घर को मंदिर बनाओ। माता शबरी बैठ के घर ला मंदिर बना दिस। राम जी आओ ना। हाँ। शबरी, तोर विश्वास नहीं तोड़ों शबरी, मैं आंव। एक बैठ के मात्र मंदिर बनाए रह, मैं आके स्थापना हो जाए। घर एक मंदिर है, घर एक मंदिर है। हर घर मंदिर हो जाए का? हर पथरा भगवान नहीं होय, हर गाय में गौलोचन नहीं होय, हर पेड़ कल्प वृक्ष नहीं होय, हर इंसान देवता नहीं होय। एक ठन पथरा शिवलिंग बन गे। कैसे बनी जानथव? रस्ता में पर साहब महिला, विश्वास नहीं विश्वास, अरे मैं तो पथरा हूँ, मत का ठिकाना है, पथरा परे ना। कोई आदमी के नजर पड़ गई, पथरा वही घर में ले गई, छीनी हथौड़ा मारिस, क्या तरासिस कारीगर, छीनी हथौड़ा मारिस, जे दुख नहीं सहिस, वो टूट के कंकर हो गए। याद रखना, जो टूट के दुख नहीं सहिस, जे टूट के वो कंकर हो गए, और दुख सही है वो मंदिर के शंकर हो गए। अंतर इतना है। वो पत्थर के सौभाग्य जाग गे। कोनो पूछिस, अरे, ते पत्थर के भगवान अस? हाँ, मोर पूजा होथे। त हर पत्थर के पूजा होथे? नहीं, नहीं, हमन चार जगह ले रथन। अरे, मैं अंदर में हूँ मंदिर के, मोर में पूजा होथे। मुहाटी में पथरा माड़े हे, नरियर फोरे के काम करथे, उहू मोर भाई छे। रस्ता में परे रथे, झक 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 रेंगथे, देख अंगठा फोरथे, उहू मोर भाई। झगरा कर परे हे, तरुआ फोरथे, उहू मोर भाई। पत्थर में अंतर है। तो दाई ददा हो, हर घर मंदिर नहीं। कौन से घर मंदिर है? क्या लिखे हैं संत लोग, ध्यान देना। जिस घर में देवी हो पत्नी, जिस घर में देवी हो पत्नी, पति तो देवता है, पति तो देवता है। एक मंदिर है, एक मंदिर है, एक मंदिर है, एक मंदिर है। कौन से घर मंदिर है? दाई हो, जे नारी अपन से बड़े ला बाप के समान इज्जत करे, अपन से बराबर ला भाई के दृष्टि में देखे, अपन से छोटे ला बेटा के दृष्टि में देखे, आज भी मोर भारत में वो नारी देवी है। मैं ओकर प्रणाम करत हूँ दाई हो, आज भी नारी में पावर है। नर कैसे होना चाहिए? नर 1 रुपया कमाए, चार जगह बांट दो साहब, आप भी परमेश्वर बन जाओगे। 4 आना तोर बर रख ले, 4 आना समाज और देश के कल्याण बर काम आ जाए, संत और सिपाही आ जाए तो सहयोग कर देना सिर झुका के। और 4 आना अपन परिवार बर रख लो, और 4 आना अगर बच गए तो याद रखना, धर्म काम में लगा देना, जैसे आपके गांव में मरकाम लगा दिया और हम आपके दर्शन करने आ गए। एक बार मरकाम जी के लिए ताली बजा दिया जाए। अच्छी बात है। ये चार जगह पूछा है। ये है मंदिर। शतरूपा बोले लगे, जा बेटी, अब जा, धरती में जनम ले हस रे, मरबे बेटी एक दिन। कइसे लगे तैं? कोनो बाप ह बेटी के विदा करत हे। जे घर में बेटी के जन्म होथे ना, वो बाप सौभाग्यशाली होथे, दानी होय के पुण्य प्राप्त करथे। भगवान से प्रार्थना करना कि मोर अंगना में बेटी खेले, मोर अंगना में बेटी खेले। ये दुनिया में सबसे बड़े है बेटी। अब जेकर बेटी आगे ना, आहा साहब, भगवान से प्रार्थना करना कि मोर अंगना में लक्ष्मी आए, बिटिया के जन्म हो, एक बार बेटी के जन्म हो। ब्रह्मा जी के आंख में आंसू आगे। जा बेटा, बड़ प्रेम करथे दाई हो बेटी हर बाप ला, बड़ प्रेम। चिरहा कुरथा पहिर के बेटी के दहेज सकेलथे। रोथे कि भगवान, बेटी देहस तो दहेज बर घलो व्यवस्था कर दे भगवान। बेईमान मन मोर बेटी जला दी महाराज। एक बाप भगवान से प्रार्थना कर, बहुत प्रेम करथे बिटिया बाप ला। आप मन घलो काकरो बेटी हो दाई, तुहू मन कोनो बेटी के बाप हो साहब। जब बेटी जनम लेथे ना, बेटी जब जनम लेथे, माँ के लुगरा धर के रेंगे ल सीखथे, माँ, मम्मी, ताता, माँ। बाप कंधा में बैठथे, पप्पा, बाबू, दद्दा। बड़ लाडली बेटी होथे। वो बेटी के 18 साल जब पूर्ण हो जाथे, तो बाप ओकर शादी करथे। वो दिन के दृश्य जो है ना, शायद भगवान भी आंख से आंसू बहा देथे। बेटी जब गौना जाए निकलथे, माँ कर जाके माँ ल पोटार के रोथे, माँ, तोर अंगना में खेलत रहेंव माँ, तोर अंगना छोड़ के जात हंव माँ। देखो बेटी के त्याग। भाई जाके पोटारथे, भाई रे, जात हंव, तोर कहीं नहीं मांगों भाई, जनम ले रहेंव मैं तोर घर, ये सब तोर हे भाई। बेटी के त्याग देखो, साधु फैल खा जाएंगे बेटी के सामने। धन्य है वो बेटी, साधु फैल है साहब त्याग में। ऐसे बेटी होथे। भाई ल बोलथे कि भाई आ जाहूं, तुम्हार पानी देबे बस, लेकिन बेटी के आंसू छाती में रथे, पूरा नइ रोय रहा बेटी हर। काकर कर जाथे? मुहाटी में खड़े आशा के आंसू लिए बाप करा। बाबू, ददा, जात हंव ना। बाप के छाती मड़ा के, मुड़ी मड़ा के बेटी रो देथे। जात हंव बाबू, तोर अब्बड़ याद आही बाबू, जात हंव। बेटी जा, ये दुनिया में बने रहे बेटा, मोर नाम कमाबे। ओतकी जान लगथे बाप ला कि ये दुनिया के सबसे बड़े दानी बन के कन्यादान करत हंव। बाप, बाप जैसे दुनिया में कोई नहीं है साहब। बेटी जब ससुराल चलथे ना दाई हो, झोरा धर कथे हो, अउ झोरा धर के, झोरा मड़ा के बापे झगड़ा करथे अपने पहिली। बाबू, काहे बेटी, काहे बेटा? मोर अंगठी ले दे ना बाबू, मोर पैर पट्टी ले दे ना बाबू, मोर लुगरा ले दे ना बाबू, आई बाबू, ले दे बाबू मोर बाप। बाप ला झगड़ा करथे, अउ जे बेटी के ना मइके में बाप नइ रहय, बिना बाप के हो जाथे ना, ओकर तो मइके उरक जाथे दाई। वो तो मुहाटी में चढ़ के रोथे, बाबू, मोर मइके हल्का होगे, मैं काकर से झगड़ा करों बाबू, तें रहस तो लड़ाई करों बाबू। ये बाबू। सबले बड़े मोरे बाप रे, सबले बड़े मोरे बाप। माँ ह तो 9 महीना तक रखे रथे, लेकिन बाप जीवन भर अपन दिमाग में लइका रखे रथे कि मोर लइका सुख पाए, मत बिगड़े। ये बाप हे। ब्रह्मा जी खड़े रहे, जाके लुगरा के अचरा धरिस अउ जाके प्रणाम करिस। जाथों बाबू, तीन घांव पांव परे दाई। रोए के मारे कुछ नहीं बोलिस, लेकिन क्या सहयोग दिस ओकर सिंगार, ओकर हाथ के चूरी रहे। जब तीन घांव पांव परिस ना, त ओकर हाथ के चूरी बाजे लग गे, खनार छनार, अउ चूरी बोले लग गे, बाबा, ये कहीं नहीं बोलत हे बाबा, एक काम कर दे बाबा, मैं दाई के हाथ ले मत निकलों बाबा, एकर कलई में सजे रहों महाराज। ये चूरी ब्रह्मा जी से निवेदन करथे। ब्रह्मा जी कथे, जा बेटा, सदा सुहागिन रह बेटा, तोर चूरी अमर रही रे, जा। दाई हो, आपसे निवेदन हे, आदेश दे के मोर में हिम्मत तो नहीं हे। तीन चीज कभी जीवन में कम मत करना। 1 लाख के भी पैर पट्टी लुहू ना, गोड़ में पहिरे काम आथे। 5 लाख के माला पहिरहू ना, ये कान में, नाक में, गला में शोभा आथे, लेकिन बड़ सस्ता हे दाई हो। 8 आना के टिकली कोई दाई के माथा में लग जाथे, वो दाई घर में भगवती सही दिखथे। 1 रुपया के सिंदूर वो घर में कोई दाई के माथा में मांग भरा जाथे, वो दाई महामाई सही लगथे। अउ 5 रुपया के चूरी अगर जे दाई के हाथ में परिवार में बाजथे, वो परिवार के रक्षा करथे। ये तीन चीज कभी कम मत करना। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। ये तीन चीज कम मत करना। यही चीज है हमारी धरोहर। शास्त्र में भी लिखा है, हम कहाँ जा रहे हैं? विपरीत जा रहे हैं। हम ये सोचते हैं कि विकास कर रहे हैं, ना बाबा, हम विनाश कर रहे हैं। चरित्र नहीं है हमारे जीवन में। और जिनका कैरेक्टर खत्म हो गया, उसका तो जीवन ही खत्म हो गया। चरित्र को संभाल के रखो। बाबा जी विदा करथे दाई हो, है ना, विदाई करथे जा करके। हाँ, बहुत लंबा कथा है साहब, है ना? हम आए थे आपको कुछ कहने के लिए और अपने तरफ से कुछ बोले हैं। बड़ी लंबा सफर है रास्ता हमारी भी, है ना? अब यहीं पर विराम करते हैं। रात भी हो गई है। समय को देखते हुए मरकाम साहब, आइए, मानस की आरती करें। ठीक है, ठीक है, चलिए। आप सबको प्रणाम। बढ़िया रहना यार, अपने परिवार को संभाल कर रखना। सब बिगड़े साहब, लेकिन परिवार ना बिगड़े, ये निवेदन है आप सबसे। जीवन के अनमोल समय को आप निकालें, मेरे लिए आप यहाँ बैठे, इसलिए धन्यवाद है आप सबको। उड़ी जाही रे, ये पिंजरा के मैना। उड़ जाही रे, ये पिंजरा के मैना। का बोले बोले रे सुवना, माया के पिंजरा ले का बोले बोले। का बोले बोले रे सुवना, माया के पिंजरा ले का बोले बोले। माया के पिंजरा ले का बोले बोले, बोले बोले, बोले बोले रे सुवना, माया के पिंजरा ले का बोले बोले। माया के पिंजरा ले का बोले बोले, बोले बोले रे सुवना, माया के पिंजरा ले का बोले बोले। का बोले बोले रे सुवना, माया के पिंजरा ले का बोले बोले। का बोले बोले रे सुवना, माया के पिंजरा ले का बोले बोले। भगवान शंकर जी के कृपा है कि हम यहाँ पर बैठे हैं, है ना? ईश्वर के कृपा है, परम ईश्वर के कृपा है। ईश्वर, परम ईश्वर, अहम ब्रह्मास्मि, हम ही ईश्वर है, ये समझे, है ना? सबसे पहली बात तो, तब कहीं जागबे, नहीं तो फिर गए, है ना? राम कथा के सुने के बाद में चरित्र परिवर्तन होना चाहिए, नहीं तो कोई मतलब नहीं साहब। रामायण मनोरंजन हो जाथे आजकल, है ना? मनोरंजन नहीं, अपने जीवन में भी उतारो भैया, तब ठीक है। एक झन ह दीवाल में लिखत रहे, बीड़ी पीना मना है, अउ लिखइया ह बीड़ी पियत हे। ऐसा ना, है ना? हमारे जीवन में कम से कम आना चाहिए, धीरे धीरे हमारी सुधार होना चाहिए। तो परिवार से बढ़ के कोई नहीं है। बोलिस, प्रणाम करिस सतरूपा माता, प्रणाम। बाबा जी, मैं जात हंव, हे बाबा, हमर जोड़ी सकुशल रहे। पति और पत्नी के जो जोड़ी है ना, सकुशल रहे, ये नर है, मैं नारी। परीक्षा कब होथे पत्नी? कब परीक्षा होथे पत्नी के, देखे हो नहीं? पत्नी के परीक्षा माने कब होथे? जब पति कंगाल हो जाए, ओकर कर 1 रुपया मत रहे, कंगाल हो जाए, तो पत्नी जानथे ये मोर पति है, सत्यवती है वो, सत्य वाला नहीं छोड़ी दाई। ये माने पत्नी के परीक्षा है। और पति के परीक्षा कब है? जब पत्नी लंगड़ी लूली हो जाए, बीमार हो जाए, तब पति ओला कतिक प्रेम करथे अंतरात्मा से, तब पता लगथे। ये दोनों की परीक्षा ब्रह्मा जी बताथे। दंपति धर्म आचरण नहीं कर। देखो चौपाई कितना जबरदस्त लिखे, दंपति, दंपति माने जीवन गृहिणी, गृहस्थ जीवन में प्रवेश करना, दोनों पति पत्नी, दंपति माने पति और पत्नी गृहस्थ जीवन में प्रवेश करना। धर्म रहना चाहिए। धर्म काला कथे? बहुत झन तो पूजा पाठ ला कथे, सोचत हे धर्म ला कथे। नहीं, धर्म वो है, मानस में है, धर्म न दूसर सत्य समाना, आगम निगम वेद बखाना, परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नाहीं अधम। धर्म वो चीज है, एला धर्म कथे। अब जानथो नहीं आप मन, छत्तीसगढ़िया ना मन तो, है ना? छत्तीसगढ़िया। अब जब बिहाव होथे बेटी बेटा के, दूसरा घर टूरी, दूसरा घर टूरा ल बिहाव करथे, तब मड़वा 5 दिन ले सजे रथे, तो दूल्हा भगवान रथे। वो दिन ओकर नाम मिले, ओरिजिनल नाम मिले कोनो। माई पीला दूल्हा बने रही ना, तेला सब कोई दूल्हा कथे। सब दूल्हा कही, दाई ददा काका मामी मामा भाई बहिनी सब, दूल्हा कहाँ है, दूल्हा कहाँ है, दूल्हा कहाँ है। वो बिहाव होत ले सबके दूल्हा रथे। वो ढान होथे त नहीं होय भाई। दूल्हा कथे नहीं, सबके सब दूल्हा कही। सब कोई सबके दूल्हा, कतिक भी आ जाए, चाहे कोई आईजी पड़े जान घलो साहब आ जाए, अरे दूल्हा है क्या कही। सबके दूल्हा रथे बिहाव होथे। अब बिहाव होही त जेकर दूल्हा है, तेकर दूल्हा है। क्या गजब में देवता बनथे साहब। गृहस्थ जीवन वहीं से शुरुआत। जिसकी गृहस्थी बिगड़ गई ना, उसकी सब कुछ नाव डूब गई सब। बचा कर रखना अपनी गृहस्थ जीवन को, अच्छा ही है। गृहस्थ जीवन जैसे कोई जीवन नहीं है। हाँ, मानव जीवन का उद्घाटन है। दाई ददा मन देखे नहीं, बिहाव होथे दाई हो, कतिक अच्छा लगथे, मड़वा मंदिर सही दिखथे, माथा म चौर हे, पगड़ी मौर हे, बइठे हे जोरदार ठौर हे, कतिक अच्छा लगथे, जगह भी अच्छा। मड़वा म बइठे हे, माने टिकान के जान दुल्ही दूल्हा दोनों ना, तो भगवान सही लगथे मन। दाई ह एक साधक बन के थोरकी जान, लोटा में दूध धर के, अउ दुल्ही दूल्हा के बगल में बइठथे ना, लोकड़ही मन, तुमन का कथो? सुहासिन, वो संत है। कभी भी कोई दुल्ही दूल्हा के बगल में बैठना ना, 1 रुपया मत बैठना। हो सके हमारी संत की स्थान है, परम सौभाग्य है कि आप उनके पीछे में बैठे हो। वो संत है, दुल्ही दूल्हा भगवान है, याचक माँ बाप है। उस समय लोटा में दूध धर के आके माने पखारथे, तब वो सुहासिन मन एक गाना गाथे धर्म के। वो गाना नहीं, हमर संस्कृति के धरोहर है, है ना? गाथे, बता देथों मैं आप सब ना। इही धरा मोले धर, रमहे वो, आवो मोरे दाई, फेर धरम नइ तो पाबे। आवो मोरे दाई, फेर धरम नइ तो पाबे। एक आवाज आथे वहां से, हमन ला बिल्कुल अनदेखा करथन दाई, अउ धरम नइ पास, करम करे रहे, आज छूट गे। बाप घलो कथे, मोरो बर बाचे हे का? हाँ ददा, हाँ। का बचे हे मोर बर? उधार में परे हूँ मैं। लागत रहे छूटी डारे गा, आ गा मोरे ददा, तीनों तिलकी जीती डारे गा। आ गा मोरे ददा, तीनों तिलकी जीती डारे। ये बाप के लिए दया, धर्म और सत्य, तीन बंदगी, तीन तिलिक माने तीन लोक को जो जीतने वाला बाप है, वो धर्म के जीतने वाला माँ है। साहेब, ये हमर संस्कृति के सबसे बड़े गृहस्थ जीवन के आश्रम है। दुल्ही दूल्हा बनना ना, बढ़िया रहना। जे बन गे हे, ते बन गे हे, अउ नी बने हे, ते मन ला संकेत करत हंव, हे भगवान, मोर दाई ददा मन चरण धोथे, हे भगवान, बाजा बाजथे, मोर माई पीला पाथे, दुल्ही दूल्हा कहाथे, अइसे बढ़िया रहना। लेकिन आजकल के दुल्ही दूल्हा देखे हो, बब्बी बब्बी करत हे भाई। कइसन ला देखे हो कहीं ना बात में। हाँ, कार्यक्रम में आत रहंव, एक घर पानी पिए ना, बिहाव होत रहे, पानी मिलही? कहारत हो साहेब, रामायण वाले यात्रा में आवत हन कार्यक्रम ले, पानी दिस, ओतकी झन बढ़िया दूल्हा बरतिया जात रहे दाई हो, ओकर दाई मोर सौंपे, जा बेटा, राजा रानी लाबे रे, जा बेटा देवता देवी लाबे रे, बिदा कर। पानी पिए ना, वो निकले, 5 किलोमीटर गे हन, दूल्हा गाड़ी खड़े रहे। मैं कथों, ये दूल्हा गाड़ी, ये दूल्हा गाड़ी कहाँ, कइसे, कहाँ होही दूल्हा? झांक के देखे ना। ओहो, चंदन लगे हे, मौर लगे हे, नवा कपड़ा, चश्मा लगे हे, भगवान सही दिखत रहे दाई हो। अब कहाँ रहे बताओ? दारू भट्टी में लाइन लगे रहे। मैं केहेंव घलो ना, तेरा उद्घाटन के हाल है, तेरा समापन क्या होगा रे, है ना? तो गृहस्थ जीवन के ये हाल है, तो आगे क्या होगा? जो शुरुआत है कि ये हाल है, तो बाद में क्या होगा? याद रखना माताओं, भाई बहनों, है ना, ये गृहस्थ जीवन है। दोनों पति और पत्नी हैं, बेटी के समान, बेटी आना सौभाग्य है। मरकाम के बेटी आहे, महूं ल लेगे, चल न मोर बेटी ल देख देबे गुरुजी कहिके। बहुत सुंदर है मरकाम जी, बहुत बढ़िया, बधाई है, ताली बजा दी। बाप, है ना, बेटी आ जाए तो सीना ठोक के बाप बन जाता। वही तो है ना, बेटा हीरा है तो मोती है बेटी, बेटा आंख तरे री तो रोती है बेटी। मेरी बिटिया इतनी अच्छी है। एक गांव में गेंव कार्यक्रम में, कार्यक्रम में सट्ठी होता है। जानते तो आपके गांव में बढ़िया है, एकदम सट्ठी कहीं नामकरण होत रही, दंग हो गया, बढ़िया है भैया यहाँ सट्ठी में गेंव। रामायण होइस, गाड़ी में बैठ गे रहेंव, बला लिस। हमर सियान मन बलाथे, रेंगे नइ सके, कच्चा ना, रिटायर हो गे, हाँ, चल भाई, घर में गेंव। डोकरा बइठे रहे, रिटायर हो गे रहे सियान, हाँ। डोकरा नहीं कहना चाहिए, क्षमा करना, एक बार धोखा हो गया। एक झन सियान बस में जात रहे, सीट में बइठे रहे, तो एक झन वो जवान आइस, गुजरा डोकरा कहि परिस अउ बड़ा हंगामा खड़े कर दिस। डोकरा क्यों बोला रे मेरे को? वो जवान कथे, अरे डोकरा, डोकरा नहीं कहूँ, तो ढंग से इज्जत से नहीं बोल सकता है? तब डोकरा का कहूँ तक? भूतपूर्व जवान बोल बेटा। बुढ़े की इज्जत नहीं है क्या रे? त वो बबा बइठे रहय, हमें ओकर घर गेंव, बइठिस कुर्सी में। अब सियानी घर में रहय तेला चिल्लाइस हे, "वो कथे काय लान, आगे गुरुजी हे।" मैं डर्रा गेंव, सट्ठी घरे काला लान दिही हे। रात को समय रहय, दू लड्डू लेस। हाँ, बबड़ तिली गुर के लाडू। सट्ठी मार तो होता। हाँ, तिली गुर के लाडू। हाँ, बबड़ ये दू ठन लेस, लेस, मोर करा। ले, खाव। मैं केहेंव, "अरे, हाँ, अच्छा, तो दिया नहीं दे, हाँ, याद आ गया, आप ले खाव। आप नहीं खाव तो अधूरा हो जाएगा, हाँ, दे दे, खाव।" अभी नहीं करती, नहीं। तब मोला कथे, "तुंहर डहर नहीं बांटे?" कथे, "बांटथे दाई।" हाँ बाबा, नहीं बांटे, छोटे छोटे लोग। त वो दू लड्डू दे हंसते हैं। हाँ, काय आय? बेटी, सीना तान के सियानिन कथे, "बेटी।" मैं तो अच्छा, चार लड्डू आत होही, बेटा। कथे, "नहीं, ये लड्डू मारत, एक ठन कचकरी।" क्या बोली साहब? बहुत ध्यान से सुने। सबसे पहले सुनने की आदत होना चाहिए, फिर दुनिया में सुनाना साहब। हमने 7 साल सुना है किसी का, बाद में सुनाने की इच्छा नहीं किया। सबसे पहले सुनने की आदत। ऐसे बात बताइस मोला दाई हो, बेटा की, बेटा ह तो एक ही घर के नाम रोशन करथे। काकर बेटा हे गा? फलाना के। काकर घर के? वो फलाना के बेटा के, एक ही घर के नाम रोशन करथे। लेकिन बेटी, काकर बेटी गा? फलाना के। ससुराल जाही, काकर बहू गा? फलाना के। बेटी दू घर के नाम रोशन करथे बाबू। ये पाय के बेटी आ जाए तो अवश्य दो लड्डू बांट देना। ये है मेरी बिटिया। एक बार ताली बजा दो। मैं कहूं धन्य है दाई, ये बेटी है। बेटी सौभाग्यशाली है साहब, बेटा भी कम नहीं है, लेकिन बेटी, दोनों के परीक्षा कब होथे जानथव? बेटी बेटा के जब बुढ़ापा शरीर आ जाथे। क्या जन्म देथे बेटी अउ बेटा, बाप, दाई। वाह रे, वाह रे दुनिया। बेटी अउ बेटा बर आशा लगा के, कोई भी आशा लगाथे, मोर बेटी हे, मोर बेटा हे, आशा लगाए रथे साहब। जब बाप मर जाही ना, बेटा मुहाटी भर ले रोथे, "ददा मर गे, ददा मर चल दिस, मोर ददा के चप्पल लेके जाव, बड़ प्रेम करे, मोर ददा के बंगाली लेके जाव जी, अब्बड़ पहिरे, अब्बड़ प्रेम करे।" वाह रे ढोंगिया बेटा। लेकिन आज जो बेटा कहे, "मोर ददा के 40 एकड़ खेत रहिस जी, माटी देवे बांट डारहूं," कहिके। वो तो ददा के संपत्ति तोर, आपत्ति दूसरा के। एक सियानिन कर गेंव मैं, 108 साल हो गे रहय। रोए लग गेंव। तिही राम कथा कहत रहे, कहाँ रहे? मैं केहेंव, "दाई, भगवान से प्रार्थना करहूं, ते बने हो जाबे।" बोलिस कि नहीं बेटा, 8 साल हो गे खटिया म परे हों, वो नारायण ला याद करथों, भोले शंकर ला याद करथों, मन मिले गे। मैं केहेंव, "दाई, काकरो बिगाड़े नहीं हों मैं, पर प्रार्थना करहूं ईश्वर से प्रसन्न भाव से कि आप ला ले जाए।" एक शब्द बोलिस, आज भी मोर हृदय में बिल्कुल समाये हे जी, याद हे। वो कहिस, "बेटा, हाँसत हाँसत करम करे हों बेटा, रोत रोत तो टूटहा खटिया म भोगे लगही।" करम गति टारे नाही टरे, टारे नाही टरे। आमा पाकथे त बढ़िया लगथे। अउ एकदम चूस चूस के खाथे, भरोसा मत आओ। ओकर गुठली ल इतना निचोड़ के खाही, तहन बाद में फेंक देथे। रसा उलट के तहन क्या मिठाथे आमा पाका। ये शरीर पाकथे ना, एकर तीर में कोनो मीठा बच्चाथे। ये कच्चा मिठाथे, जब तक तोर कर पैसा हे ना, बड़ मिठाही साहब, उम्र अच्छा हे, दाई, ददा, कका, मम्मी, अंकल, आंटी, दौड़त ही तोर कर। खटिया में सुत गए ना, वो याद देही तोला। ये संसार सब भुला देही आप ला। काबर? याद हे ना? मान लेना कहना नहीं तो पछताना जी, माटी के खिलौना माटी में मिल जाना जी। ढंग से सुनना, बढ़िया भजन हे। मान मेरा कहना नहीं तो पछताना जी, माटी का खिलौना माटी में मिल जाना जी। माटी का खिलौना माटी में मिल जाना जी। माटी का खिलौना माटी में मिल जाना जी। मान मेरा कहना नहीं तो पछताना जी, माटी का खिलौना माटी में मिल जाना जी। मान मेरा कहना नहीं तो पछताना जी, माटी का खिलौना माटी में मिल जाना जी। दुनिया में सबसे खजाना क्या है? हीरा मोती, सोना चांदी, घर द्वार, मोटर कार? ना। बेटा। बेटा आ जाथे, अरे बाप रे, बेटा आगे गा, गोलू आगे। सट्ठी खर्चा, पढ़ई खर्चा, बाढ़ गे, जवान बिहाव कर दे, सारी संपत्ति दे दे। वाह रे बेटा, गलत करही तो पर भी बाप ह, नहीं मोर बेटा जी, गलत नहीं करे, वाह रे माया। बेटा, बेटा, बेटा कहिके रोबे। बेटा, बेटा कहिके रोबे। बेटा, बेटा कहिके रोबे। बेटा, बेटा कहिके रोबे। बेटा, आना रे, हे बाबू, हे कन पानी देना रे। कहाँ गया बेटा? एक दिन तो बेटा परोसी बन जाही जी, माटी का खिलौना माटी में मिल जाही जी। मान मेरा कहना नहीं तो पछताना जी, माटी का खिलौना माटी में मिल जाना जी। सबले बढ़िया बेटी हे। बेटी, हाँ बाबू। ए बेटी, हाँ दाई। मोर छेदौली बेटी अस रे। मोर आखिरी समय में सहयोग करबे ना बेटी। हाँ, वाह बेटी, वाह। बेटी, बेटी कहिके रोबे। बेटी, बेटी कहिके रोबे। ए बेटी, आना रे। मोर एक कन पसिया पियाना बेटी। कहाँ हे बेटी? एक दिन तो बेटी ला दमांद लई जाही जी, माटी का खिलौना माटी में मिल जाही जी। कोई किसी का सहयोग देने वाला नहीं, धर्म ही सहयोग। जो पुण्य कमाओगे वही सहयोग देगा साहब। कण कण धन सकेल ले, काम नहीं आय। पैसा काम आतिस, दुआ पूरा मंदिर में चघा के मत मरो कतिस। नहीं, धन काम आने वाला नहीं, आपका पुण्य काम आएगा। पुण्य कमा लो आप। बहुत प्रबल है पुण्य, हर किसी को नहीं मिलता। पुण्य पुंज मिलहि नहीं संता। संत कब मिलते हैं? जब पुण्य कमाते हो, तब संत का दर्शन होता है। संत का भेष नहीं, विचार होता है। वर्ण नहीं कर्म देखे, जात नहीं आचरण देखे। एला बोले लगिस कि महाराज, मैं का बन के रहूं, तेला बता दे। नारी धर्म समझात हे दाई हो, पत्नी और धर्म पत्नी का बन के रहना है, तेला सोच। पत्नी और धर्म पत्नी में अंतर है, है ना? पत्नी पसंद में मिल जाथे, धर्म पत्नी पुण्य कमाए में मिलथे। हाँ, पसंद में आजकल मिलथे भाई, पसंद में। दू झन टूरा मन गे रहे जैसे पसंद करे बर, टूरी ले चल, लड़की देखे बर। दोनों जब बैठे हैं, टूरी चादर का आथे, नोनी है, टूरा मन देखी, "अरे का हो?" लड़की देखे न कथे, "क्या करती हो?" लड़की डरा के, "चाय लेकर आ रही हूँ।" कुछ भी सो घबराने की चाय मत। लड़का मन कहाथे, "गाना वाना गाती हो?" "ना बाबा।" "डांस वांस आती है?" "ना बाबा।" वाह रे पुछैया, बेटी के बाप लजा गे, है ना? बेटी के बाप चुप, है ना? लेकिन रामायण में है, राजा जनक के बेटी सीता, बाप रहिस, धनुष रखे रहिस। जो धनुष ला तोड़ही, तिही मोर बेटी लेगही, ये चैलेंज करिस। अब तहू मन ला कोई कहे बेटी हो, कोनो हा गाना वाना गाती हो, तहू मन बोलते ना, "तुम तबला वबला बजाते हो?" अरे तुम क्या करते हो? ये है पत्नी। और पुण्य जो कमाए धर्म पत्नी है, पुण्य। एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेम। रामायण में इतना खजाना भरा है, और कोई ग्रंथ खोजे की जरूरत नहीं पड़ी, इतना खजाना है रामायण में। पत्नी धर्म पत्नी बनही ना दाई हो, धर्म पत्नी के, नारी के हाथ में तीन थारी होना चाहिए, तीन थारी। हर दिन तीन थारी नारी के हाथ में। पहला थारी है आरती के थारी, आरती। शाम के समय दिया बार के आरती करना, करथो ना, बैठे हो ते मन? बहुत झन उठ के रेंग दे, तुमन बैठे हो ते मन आरती करथो नहीं? करथो ना, हाथ उठाओ ना, उठाओ। नहीं करत हो तो मन उठाओ, आदत बनी कर। आरती, दिया बार, एक लोटा पानी जरूर रख, एक लोटा पानी अपने लिए कुछ मत मांगना, दिया बारना, एक लोटा पानी आज से शुरू कर देना, कल से एक लोटा पानी रखना। भगवान सर्वत्र सुखी रहे, परिवार अच्छा हो, गांव अच्छा हो, समाज कल्याण हो, मोर देश अच्छा हो, सबके लिए मांगना। जनहित नहीं, लोकहित की बात करना चाहिए। जनहित छोटा है साहब, घर द्वार मोटर कार मेरे भाई बहन, इतने के लिए नहीं, सबके लिए मांगो, वो लोकहित है। लोकहित के लिए मांगो सब। और लोटा जानथो नहीं दाई, वो लोटा में पानी भराथे, बहुत परिवार के बहुत अच्छा मुखिया है लोटा। लोटा गिलास ला मांज के अगर रखबे ना, दिन भर झगड़ा होथे लोटा गिलास में, ठुकुर ठिकिर, ठुकुर ठिकिर। लेकिन सांझ को लोटा में पानी भराथे ना, गिलास ला चिल्लाथे, "छोटू, आ, मोर में भरा गे, तोर में ढारहूं," कथे। ऐसे मित्र बन के रहना चाहिए। हम लोग भूल जाते हैं बाबू। अब आधा रात के परे गिलास मारपीट होत हे कथे। लोटा देखिस होही, ये मन काबर मारपीट होत हे, ए परे रुक रे। काय गा? का मारथस रे? एला रे, ये गिलास ला बिचारा देख ना गा, हड़िया कुंभो में रथो, पानी ले निकालथे। ये बात मोर दिमाग खराब हो गया। गिलास ला किसे डारा रे? ते काबर पानी निकालथस रे? वाह, ये मुहरा बरथे ना अकड़ के। अउ मैं झुकथों, तिही पाय के पानी निकालथों। जो झुकता है, वही संसार में अमृत पाता है साहब। याद। और झुकने वाला नहीं है, वो कहाँ अमृत पाएगा? आज भी प्रमाण है, जो झुकता है, वही संसार में लघुता है, वही प्रभुता है। एक दिन तो सब ल जाना है संसार में, है ना? दिया देखे नहीं, दिया त्याग है। दिया बारे में कोई भगवान नहीं मिले, मैं तुमला बता देता हूँ। सोचत हो ना दिया बारबो तहन भगवान मिलही का? कई भुन्नाटी चला ले, नहीं मिले। हाँ, मैं सही कहा हूँ, अगर आपकी आचरण अच्छा नहीं है, वो दिया में वो चीज है, त्याग है, जलन खत्म होथे बस। आज आदमी अपन दुख से परेशान थोड़े जी, दूसरा के सुख ला देख के परेशान है। नवा कुर्ता पहन ली, देखा का नवा ली सोई तब का करना है, कहूँ नहीं ले। अब विचित्र है, अब दोनों पड़ोसी भी जहाँ थे, इतना कंपटीशन, बइला ले तहन अपनो जबरान ले, भैंसा ले तहन अपनो जबरान ले, गाड़ा ले तहन, एक दिन मोटरसाइकिल लीस ओकर पड़ोसी, वो घुसिया के अपनो ले लीस, पर पैसा नहीं रहा, खेत बेच दीस। यहाँ का चला नहीं जी, अब शोरूम में चल दीस ले बर। चला नहीं आ रे, रात रात। बहुत जन तो ठीक है, नवा गाड़ी लेना फिर पंचर है का? नहीं, नवा लेना। तो पेट्रोल नहीं, अरे है ना जी, त काबर लेथस गा? चला नहीं आए। त काबर ले जी? चलान के मारे। ये बड़ा विचित्र है। घर में लाके खड़े कर दीस। अब आसपास के सब पूछत हे, "यार, ये एकर संग निपट यार, पड़ोसी संग कैसे चलाओ, बता दो।" बिगाड़ने में सबका 99% तो बिगाड़ देंगे आपको। हाँ, बने थोड़े कहीं, एक व्यक्ति ही बना सकता है आप। खुद आप बन जाओगे, अपने आप को आप ही पहचान सकोगे, दूसरा नहीं पहचान सकेगा। बिगड़ना माने 2 मिनट की बात है, पहाड़ से पत्थर गिरा देंगे, खाल्हे खसा के गिर गए। और बनना वही पत्थर को पहाड़ में चढ़ाओ, बहुत मुश्किल होता है। अब बहुत झन बता दी ना, हाँ, पेट्रोल भरा, एक्सीलेटर ला घुमा भरा, फोकटे बैठे स्टैंड में खड़े करके चालू। 3 दिन हो गए दाई हो, भरभरात हो पारा में। गुंगवा मारे हो पारा अक्खा में। ओकर पत्नी शाम को दिया बार गईस, ओकर दिमाग खराब के अपन पति कर गई, "सुनत हो, नवा गाड़ी वाले जोड़ी कथे।" हाँ, बोलिए, क्या बात है? काबर 3 दिन हो गए भरभरात होते। पति बोले लगे, "पड़ोसी चलात हो ना, पड़ोसी।" ओकर पत्नी कहती, "मोला का चलात हो, 3 दिन हो गए, हमरे 23 लीटर पेट्रोल जर गए।" ओकर का जरी, तोर जर गए, सबका नाश हो गए, है ना? लकड़ी जल कोयला होगे, कोइला जलही तब राख रे। ध्यान से सुनना, लकड़ी जब जले कोइला बन गे, कोइला बन गे राख रे। एक दिन ये तन अइसन जलिहै, न कोइला बनही न राख रे, न कोइला बनही न राख रे। इतना जल्दी बैरी मत बनना किसी के साथ। बैरी बन के मत जीना साहब। 2 दिन के जीवन है साहेब, कब का हो जाए तेकर का भरोसा। अच्छा ही अच्छा देखे ना हम। एक व्यक्ति इतना बुद्धिमान रहे, इतना बुद्धिमान, हाँ, इतना बुद्धिमान, मंगल नाम रहे ओकर, हाँ, सब लोग बुद्धि बांटे, लेकिन देखो क्या बात है, ओकर मौत 12 बजे रहे। दिमाग वाले आदमी, ब्रह्मा जी देखिस, यमराज किहिस, "अरे यार, यमराज, इसका तो हम माने 35 साल में ही मौत लिख दे। ये अच्छा व्यक्ति है, बड़ा होशियार है, जा, तोर दूत मन ला भेज।" यमराज कहे, "महाराज, ये अच्छा इंसान है तो मैं जाऊँ, वीआईपी है ना, हाँ, तो मैं जाऊँ।" चल ठीक है। अब ब्रह्मा के लिखा नहीं मिटाय कथे, कभू कभू लिखा में घलो आदमी फरक खा जाथे। ट्रक जात रहे, साइकिल में झपा के खेत में फेंका के रोत रहा। चार पांच झन, "अरे रे, का करत रहे?" "ट्रक में झपा गे हूँ।" "अरे, साइकिल टूट गे का?" "नहीं, बने।" "हाथ गोड़ छोला गे का?" "नहीं, बने हूँ।" "बने हस के?" "हाँ।" "रोत काबर हस?" "नहीं, ट्रक में झपा गे रहेंव तेकर बर।" "ठीक हस नहीं?" "हाँ।" त रोत काबर? ट्रक के पाछू डहर देखे हंव तब रोवत हंव मैं। काबर? ट्रक के पाछू डहर लिखाय रहय, फिर मिलेंगे। लिखाय रहिथे ना, फिर मिलेंगे। त ओकर बर रोवत रहेंव, एकाध दिन अउ रही के। यही मौत है। सज धज की मौत की शहजादी आएगी, सोना काम नहीं आएगा ना चांदी नहीं आएगी। यमराज आगे का मंगल कर, चलो मैं जाता हूँ, बुद्धिमान हे, गिस। मंगल, अरे कोन हस का यार? कहीं पूछे बर बोले, दादा तो ने बताए क्या यार? किसे? बोलिस, बेटा, कोई गाँव के नो हरेंव, यमराज। मंगल हाँसे लगे, फालतू झूठ मत बोले कर, ओरिजिनल वाले हों बेटा, कुछ हो। मोरे बारे? हाँ, बहुत अच्छा इंसान हे, बुद्धिमान कथे बेटा, तोर से आ। अब तोर मौत हे बेटा, 9 बजे आए हंव, 12 बजे मरबे, त 3 घंटा पहिली काबर आ गे? अच्छा आदमी सब बैठना चाहिए कथे रे। हाँ, जैसे गंगा के तीर में 2 घंटा बैठना चाहिए, संत के तीर में जतिक जान हो सके, माने बैठना चाहिए, पर संग में, पर संत के जो श्वास और संत के जो ये है ना, ओकर हे वातावरण है ना, वो परिवर्तन कर देथे कथे। त अच्छा आदमी हत्ती पाक में बिताए वहाँ, देख चिट्ठी धर के आए हंव, दिखाथे। ये देखिस, 15 झन के नाम रहे, सब ऊपर में ओकरे नाम रहे मंगल के। तो देखिस, अच्छा, 15 झन ला आजे लेगबे का? नहीं, नहीं, एक साल में एक झन लेगथों, मैं वीआईपी डोहाथों कथे। रोज रोज मोर नौकर मन लेगथे। अब मैं अच्छा व्यक्ति में लेगथों, अच्छा ठीक। ते ऊपर में तोर नाम हे, जाबे। सोचिस, दिमाग वाले रहेगा। अच्छा ठीक हे, बैठे हस, अब मरना तो है, जाना है, कथस ते एक काम कर सन, चाय बनात हंव, पीबे, इसे कथे, यमराज कथे, काय हे, स्वर्ग में नहीं मिले, कलयुग में मिलथे, नीचे मृत्यु लोक में, पी। चाय बनाइस, कप में ढारिस, चार पांच ठो नींद के गोली डाल दिस। भारी इंसान। कितना दिमाग है, चार पांच ठो नींद के गोली डाल। यमराज कथे, लो पियो। वो चाह पियत हे। हाँ, क्या चाय मंगल, अउ पियत हे। क्या मंगल, अउ नशा बहुत हे। अगर मंगल, अउ पियत मंगल, अउ पीस कहाँ मंगल, बुधवार हो गया। सीधा सोच के। यहू मामूली नहीं रहा, यहू दिमाग वाले रहा। हाँ, ओकर थैली निकाली चिट्ठी ला, यमराज के सूत गे तहाँ देखिस, पेन निकालिस, ऊपर में नाम रहिस तेला काट दिस, खाल्हे में लिख दिस, 15 साल बाद जाएंगे कथे। यमराज के थैली में डाल दिस। देखे इंसान के दिमाग। ठीक 12 बजे उठिस। हाय बेटा, मंगल कथे, पानी दे। नहीं, नहीं, हम यहाँ कुछ चीज नहीं, माने ग्रहण करेगा और सूत जाएंगे कथे। क्या बात है बेटा, तोर चाय में रे, पहली बार चाय पिया है, वाकई में हस बेटा दिमाग वाले, क्या बात है। चाय इतना सुंदर बेटा, आज तो बहुत खुश हों रे। आज चाहे कुछ भी हो जाए, अपन थैली चिट्ठी निकालिस, धरे हे बेटा, तोर बर कितना प्रसन्न हों। हाँ, है ना, नियम के अनुसार तो मैं हर ऊपर से शुरू करने वाला रहेंव, लेकिन तोर चाय पी के आनंद आ गे बेटा। क्या चाय बनाए, मैं तो ऊपर से शुरू करूँ सोचे रहेंव, लेकिन तोर चाय पी के आनंद आ गे। अब ऊपर डहन नहीं, खाल्हे डहन ले शुरू करूँ। मंगल कहे, मंगल के बाद ही बुधवार आता। ए बेटा, तोर ले ज्यादा मैं होशियार हों। मौत ही तो आएगा, सब कुछ छोड़ी जाएगा। याद तेरा रह जाएगा, प्रेम का बसेरा है, नाम रह जाएगा। प्यार मत करना, करना तो प्रेम करना, है ना? प्यार मत करना किसी से, करना तो प्रेम करना, क्योंकि प्यार संसार का है, प्रेम ईश्वर का है, है ना? प्रेम कर लेना संतों, क्योंकि प्रेम परमात्मा का पूरा है। प्यार किसी से मत करना, क्योंकि प्यार का पहला शब्द ही अधूरा है। याद रखना, प्यार लिख कर देखो, पहला शब्द ही अधूरा है, ये संसार अधूरा है। आप मस्त रहो, ठीक है मरकाम जी, आपके कहना अनुसार फिर से हम और कभी मौका मिले, माताओं, बहनों, भाइयों, नौजवान साथियों, आप हमें सहयोग दिए, नहीं भूलेंगे आपके धनगांव गांव को। बहुत प्रणाम है आप सबको। आइए, अब विदाई दीजिए हमें। हम आपका ऋणी रहेंगे भाई साहब, है ना? हमें इतना सम्मान दिए आप सब। आइए, हमें थोड़ा सा और सहयोग देते हैं आरती में। आप सब खड़े हो जाइए और पास में आ जाएं और मानस की आरती करें हम सब। बोलो सियापति रामचंद्र की। बायां घूम जाइए, बायां। कर्पूरगौरं करुणावतारं देहसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं। एक मिनट। हाथ जोड़े, आप आरती पकड़े रहे, आप सब हाथ जोड़े। एक मिनट, हम सब कलयुगी प्राणी हैं, है ना? यहाँ दुनिया में आए हैं हम सब, काम, क्रोध, लोभ, सब फंसे हुए हैं बाबा, है ना? कौन झूठ नहीं बोले रे भला, कौन पाप नहीं करे, बता दे भला, ओकर ठोकर के पाप करूँ मैं, है? ये कलयुग है। क्षमा ऋतं क्षमा तीर्थ, सभी गुजरतं विसिद्ध। ये जीव कल्याण के लिए आए हैं, लेकिन माया में फंसा हुआ है। लेकिन हरि के नाम ले लो, ये जगह बहुत पावन है, सारी देवी देवता यहाँ पर बैठे हुए हैं। अइसन आशीर्वाद दिही त आप लोग पता नहीं लगे। मोर साथ में बोलो, पर मन से बोलो जी। ध्यान तो मात्र 7 मिनट में होथे जी, है ना? चलिए, मोर साथ में आप प्रार्थना कर लो, आपके सारी दुख दर्द दूर हो जाए। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव। के लाला ओ हनुमाना, राम कथा सुने तुमि आज। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम चारों दिशा से आओ। खट्टे मीठे और रसीले रिक रिक भोगे लगाओ। बहुत बढ़िया है आपके ग्राम धनगांव, है ना? पानी पानी सब कहे, पर गंगा जल कुछ और है। गांव गांव तो हम बहुत देखे हैं, पर आपका धनगांव कुछ और है। बहुत अच्छा है, याद रखेंगे भाई साहब, है ना? हम तो याद रखबो दाई हो, है ना? बने लागिस रामायण, बढ़िया सुने, ठीक रहिसे? हाँ, और हम सब यही सुनते रहे। हमारे दामले जी के सानिध्य पाए हम इधर, और मरकाम जी हमें आमंत्रण किया, बहुत सम्मान दिया भाई साहब, धन्यवाद देता हूँ जी। यहाँ के जितने बैठे हैं बुजुर्गों को, और धन्यवाद देता हूँ ये साउंड वाले बाबू को, बढ़िया अच्छा सेटिंग किया है, इनके लिए भी ताली बजा दिया जाए एक बार, बढ़िया है, धन्यवाद है उनको भी। आइए, अंतिम आप सबसे विसर्जन करते हुए विदाई लेता हूँ। प्रणाम आप सबको। सीताराम सीताराम अजी सीताराम कहिए, जेहि विधि रखे राम ताहि विधि रहिए। जेहि विधि रखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जेहि विधि रखे राम ताहि विधि रहिए। जेहि विधि रखे राम ताहि विधि रहिए। कथा विसर्जन होत है, सुनहु वीर हनुमान। भारद्वाज मुनिवर। जो जन जहाँ से आए हो, चढ़ि चढ़ि जाओ विमान। जेहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जेहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम। जेहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जेहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। ताहि विधि रहिए भैया, ताहि विधि रहिए। जाहि विधि रहिए साहेब, ताहि विधि रहिए। ओम शांति, ओम शांति, ओम शांति, शांति।